पवन तनय संकट हरन, मंगल मूरति रूप। राम लखन सीता सहित, हृदय बसहु सुरभूप। लाल देह लाली लसे, अरु धर लाल लंगोर। वज्र देह दानव दलन, जय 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 कपीसुर। तोरे कोरा के लइका आंव दाई, करथंव तोला गोहारी वो। लाज बचा दे, बिगड़ी बना दे, मोर रायपुर के बंजारी वो। मोर भीम खोज खल्लारी वो, तैं सबके महतारी वो। बोलो बजरंग बली महाराज की जय। ग्राम के समस्त देवी देवता की जय। शंकर भगवान की जय। महामाया मैया की जय। दंतेश्वरी दाई की जय। श्री रामचरित मानस की जय। श्रद्धेय अपने अपने माता पिता की जय। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। रामचित मानस के इस पावन दरबार में बैठे शांति शक्ति स्वरूपा माता महतारी, आयोजक समिति के सबो पदाधिकारी, गुत्तुर गुत्तुर भाषा में संजो के रखने वाला उद्घोषक महोदय जी, कैमरामैन, यूट्यूब के माध्यम से हम सब ला दूर दूर तक संदेश देवैया और ये आयोजक समिति के सबो सियान मन ला, नौजवान मन ला, साउंड सर्विस के प्यारा से ऑपरेटर, सबो के श्री चरण में पारसमणि मानस परिवार, पुरानी बस्ती, राजधानी रायपुर के ओर से कोटि कोटि नमन, सत सत वंदन, जय जोहार। आइए, रामचित मानस की यात्रा करथन, बड़ा सौभाग्य मिले हे मोला, दूसरा बार आए के मौका मिले हे। अउ पउर साल घलो अइसने 9 बजे बइठे रहेंव, ये दारी घलो अइसने 9-10 बजे बइठत हंव, लेकिन पउर साल तो बने कुछ रिहिस, एसो तो कुछुच नइ हे कदे। कोशिश करथन आप सबके बीच में परोसे के, काबर राम रस ल परोसना अउ पियाए बर बहुत हिम्मत लागथे। काबर विज्ञापन के जमाना हे, जतके लोगन विज्ञापन देखथे, भले वो टिके त मत टिके, लेकिन लोगन वही में जाथन। अउ विज्ञापन के दुनिया हे, अउ मीडिया के आज के वायरल होए के समय ओकर हिसाब से प्रमुखता होथे। राम कथा सुनने वाला बहुत कम हे। कोई गांव में ते चल दे, हाँ, कोई गांव में, तुंहर गांव, तुंहरेच गांव के उदाहरण नइ देत हंव, केंद्र बिंदु नइ हे, कोनो गांव चल दे, हमर गाड़ी मन जइसे खड़ा होथे, अउ तुंहर गांव में तुमन चुनिंदा चुनिंदा मंडली लानथो। अब हमन यूट्यूब में ज्यादा दिखथन, अभी आ रिहिस हे महाराज जी, कामता प्रसाद जी बहुत दिखथे वहू ह, अब वो तो ज्यादा तो वायरल हो गे हे। अउ हमन दिखथन अलवा जलवा, त जे करा जाबे, ते करा काली नचई भर। डायरेक्ट गाड़ी करा आथे, कथे, "पारस भैया, कथा मत कबे, त गाना गाबे, पोठ गाना गाबे, हमन नाचबो।" कोनो गांव में तो मोला अइसे मिल जातिस कि पारस भैया ओतका दूर ले आथे, कन कथा कथे, खाली नचई। अगर नाचे ले भगवान मिलतिस दाई हो, तो हमर ले पहिली वो माधुरी दीक्षित अउ श्रीदेवी ल दर्शन देतिस। ओमन अब्बड़ नाचत रहिस। हाँ? अउ ऊपर में वहां भी नचैया, उर्वशी, मेनका, रंभा, तिलोत्तमा, एमन डांसर हे। हाँ? लेकिन नाचा कोन देवता देखथे जानथो? देवता भर में इंद्र देवता। अउ इंद्र देवता के देखे हस का कोनो कोनहा म मंदिर होही या ओकर कोनो पूजा करत होही? देखे हो तुमन? अउ तुमन करत हो त नइ जानो भाई। इंद्र कोन हे? मन। अब मन जहां भी जाबे, वहां रम जाथे वो मन। लेकिन मन ला ज्यादा से ज्यादा कहना चाहिए, सत्संग में लाए के प्रयास करना चाहिए। रामचरित मानस के यात्रा हम करे बर जात हन, अउ जतके झन बइठे हो तो बढ़िया बइठे हो, बढ़िया इसने बइठे रहो, अतकी झन बइठे रहो, मैं तो जतके कम रथे ओतके मोला बड़ा अच्छा लागथे। हाँ, अउ ओतके सुनाथों। काबर? कथा सुनइया मन एकक झन हे भाई, जो सुनने वाला रथे, ते हा कहीं ना कहीं रूप से सुनथे, चाहे वो मोबाइल के माध्यम से सुने, चाहे कहीं के माध्यम से। अउ जेला नी सुनना रहे, ते हा कहीं ना कहीं रूप से कइसो बइठार डार खइता हे। हाँ? अउ मैं बताए ना, रामायण के दूध बेचने वाला गली गली चिल्लाथे, "दूध ले लो, घी ले लो, दही ले लो।" एको झन निकल के लेथो? एक झन नी लो, ना हम नी ले। मंदिरा बेचने वाला एक दिन नी चिल्लाए, "दारू ले लो" कहिके। हाँ, अउ ओकर भीड़ ला जाके देख, चाहे वो कोनहा म खोले, चाहे जंगल में खोले, चाहे चिखला म खोले, चाहे ज्यादा पैसा म क्यों ना दे, ओकर ब्लैक के लेवइया हो जाही, लेकिन अमृत के पीने वाला बर बहुत मेहनत लागथे। ये मंच ला सजाए में तुमन ला मेहनत लागी, उसने आदमी ल सकले बर कई ठन परपंच करबे तब आके इहाँ बइठे। तब मानस के यात्रा करे के प्रयास करबो। मोला प्रसंग मिले हे परशुराम के, अउ ये परशुराम में मैं ह पारस राम हूँ। अउ ओकरे चर्चा करहूँ, कोशिश करहूँ रामचरित मानस ला आप सबके बीच में। अब वो महाराज जी ह शंकर भगवान के बिहाव कर दिस, सही मन डायरेक्ट धनुष टोर के मोला दे दिस। अब कोशिश करथन रामचरित मानस वही शंकर जी के धनुष के चर्चा करबो। चलिए, प्यार से वंदना के साथ रामचरित मानस की यात्रा। तोला बंदौं दाई, तोला बंदौं, तोला बंदौं मैया, तोला बंदौं, तोला बंदौं दाई, तोला बंदौं, तोला बंदौं मैया, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं, तोला बंदौं मैया, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं, तोला बंदौं मैया, तोला बंदौं। ए तोला बंदौं दाई, तोला बंदौं। तोला बंदौं मैया, तोला बंदौं। ये तोला बंदौं दाई, तोला बंदौं। सुर के देवी सरस्वती, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं। सुर के देवी सरस्वती, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं। कइसे? तोला बंदौं मैया, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं। तोला बंदौं मैया, तोला बंदौं। ए तोला बंदौं दाई, तोला बंदौं। तोला बंदौं मैया, तोला बंदौं। ये तोला बंदौं दाई, तोला बंदौं। सुर के देवी सरस्वती, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं। सुर के देवी सरस्वती, तोला बंदौं। रतनपुर के महामाई, तोला बंदौं। डोंगरगढ़ के बमलाई, तोला बंदौं। रतनपुर के महामाई, तोला बंदौं। डोंगरगढ़ के बमलाई, तोला बंदौं। संबलपुर के समलाई, तोला बंदौं। दंतेवाड़ा दंतेश्वरी, तोला बंदौं। संबलपुर के समलाई, तोला बंदौं। दंतेवाड़ा दंतेश्वरी, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं। कइसे? तोला बंदौं मैया, तोला बंदौं। तोला बंदौं दाई, तोला बंदौं। तोला बंदौं मैया, तोला बंदौं। ए तोला बंदौं दाई, तोला बंदौं। तोला बंदव मैया तोला बंदव। ये तोला बंदव दाई तोला बंदव, सुर के देवी सरस्वती तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव, सुर के देवी सरस्वती तोला बंदव। चंद्रपुर के चंद्रसेनी तोला बंदव, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदव। चंद्रपुर के चंद्रसेनी तोला बंदव, रायगढ़ के बूढ़ी माई तोला बंदव। भीमखोज खल्लारी दाई तोला बंदव, घुंचापाली चंडी दाई तोला बंदव। भीमखोज खल्लारी दाई तोला बंदव, घुंचापाली चंडी दाई तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव। कैसे? तोला बंदव मैया तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव, तोला बंदव मैया तोला बंदव। ए तोला बंदव दाई तोला बंदव, तोला बंदव मैया तोला बंदव। ये तोला बंदव दाई तोला बंदव, सरस्वती तोला बंदव। तोला बंदव दाई तोला बंदव, सुर के देवी सरस्वती तोला बंदव। हाँ, तोला बंदव दाई तोला बंदव, सुर के देवी सरस्वती तोला बंदव। हाँ, तोला बंदव दाई तोला बंदव, सुर के देवी सरस्वती तोला बंदव। रे नृप बालक काल बस बोलत तोहि संभार। धनु सम त्रिपुरारी धनु विदित सकल संसार। बोलो बजरंग बली महाराज की जय। चलिए एक बार जोरदार ताली बजाइए। एक घाव अउ बजाओ, एक घाव अउ, प्लीज एक बार और। बस, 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 बस। अइसने बजात रहो कि बतात हंव तुमन ला। मान लो जाए मोर बात ह समझ में आ गे, त जोरदार ताली बजा दो। हाँ, अइसने। अउ मान लो जाए समझ में नहीं आइस त, तहू ल ताली बजा दो। दूनों पक्ष से ताली बजना चाहिए, चाहे वो राम का, चाहे मरा का, दूनों पक्ष से ताली बजना चाहिए। तो मानस की यात्रा के संग में हम यात्रा करे के प्रयास करथन दाई हो। आइए, रामायण के मोला बाल कांड की चर्चा करना हे, अउ बाल कांड का हे तेला आप सब जान सकथो। भगवान ल पाना हे तो बाल रूप में रहना चाहिए, छोटे, एकदम सरल, भगवान तोला मिल जाही। बाल कांड के बाद अयोध्या, अयोध्या मतलब किसी का किसी के साथ हमारा वध न हो, किसी के साथ हमारा युद्ध न हो, ये अयोध्या। मतलब निष्पक्ष रहना चाहिए, छोटे बड़े काकरो संग झगड़ा लड़ाई मत। अभी देख, कहे के मतलब कैसे रहना, अभी रे सामने में 7 तारीख के का हे, होली। तो होली के अर्थ ल समझथो। होली के अर्थ यह है जो पिछले जो मोर समय है बीते हुए दिन, होली मतलब होली, उसको आप होलिका में दहन कर दीजिए और आने के बाद 8 तारीख के बाद, 9 तारीख के बाद आपके फिर नया निर्माण, ये चैत लग जाथे, मतलब हमर नवा साल अउ नवा उम्र आ जाथे। होली मतलब होली। ये रामायण, उसमें आप पीछे मत जा। मोला काय के रिहिस पउर साल ओमन पी खा के मोला मारे रिहिस, ये सब चीज। होली मतलब होली, ऐसा रामचरित मानस। अयोध्या के बाद अरण्य, अरण्य मतलब जवान, जवान हो गए। अच्छा, एकांत, एकांत चाहिए, जंगल हो, एकांत, भगवान ल पाए बर एकांत। भाई महाराज मंदिर में पूजा करत हे, ओकर आगू में डडंग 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 बाजा ल बजाबे, मंत्र पढ़ही। शांत चाहिए, तब परमात्मा। ओकर बाद में किष्किंधा, किष्किंधा मतलब अगर छत्तीसगढ़ी में देखन त किष्किंधा मतलब बेटा बहू आगे, नाती नतरा आगे, सब्बो करजा तोर कंधा म आगे। ये किसकिंधा हे। किसकिंधा के बाद सुंदरकांड, मतलब बाप बेटा के ला सुनत हे, बेटा बाप के ला सुनत हे, सास बहू के ला सुनत हे, बहू सास के ला सुनत हे, नारी के सम्मान होथे, वो सुंदरकांड। अब ये पार लंका कांड, लंका मतलब काकरो ल कोनो नी सुनत हे। हाँ, चार झन टूरा, एक झन 3 बजे आथे, एक झन बिहना आथे, बाप पी खा के परे हे छेत का, चेत ले बिचेत हे। ये लंका कांड। अउ लंका कांड के बाद उत्तरकांड, डोकरा हो गेस, खटिया म बइसे हस, उपदेश भर देबे, जांगर तो चले नहीं, बस। ये उत्तरकांड। अब ये सबो के चर्चा ला आप सबके बीच में राखूं। चर्चा तो मोर अभी बाल कांड के हे, अउ मैं रामायण ला एक प्रकार के कइसे पढ़थों तेला बता देथों दाई हो। मैं दू प्रकार के रामायण पढ़थों। कइसे? एक तो सुनथे तेला सुनाथों, अउ नी सुने तिहां गदर गदर नचवा अउ घर चल। अभी के रामायण ला बतात हों, अभी कोनो नी सुने। ये रामायण में तेकन मस्त बइठे त मोर तनी निहारत, चल सुनइया कर। छठी रामायण तो जी के जंजाल हे। अभी छठी रामायण हा जी के जंजाल हे। जतका बेर रामायण पढ़बे ततका बेर कोनो नी रहय, अउ जइसे सोहर लगाय तहन कति करा खुसरे रथे घोंघी का, तहन झगरा करे बर आ जाथे। अभी के रामायण ते रामायण नहीं। वाह, पहिली मैं का करों, रामायण पढ़ों, सोहर गांव एक लइका ल झुला दों, आशीर्वाद दों, अउ आ जाओं। वाह, उसने करत रहेंव, नी नचवात रहेंव, त कोनो मोला बलात नी रहिस। तहन मोर गुरुजी ल केहेंव, कइसे ढंग के मोला बलाय नहीं गा? कथे, नचवाथस नहीं, अब नचवा किहिस। तहन नचवाय ल शुरू करेंव। अब जतके पाथों तइसने नचवाथों, ले नाचो, कइसने नाचना हे, ददरिया गाथा, अब लोक लोगायक अन जइसने पाती ने नचवाथों। ओ दिन एक ठन छट्ठी म गे रहेन, भयंकर बड़ मंडप सजे रहय, बिकट भड़ अउ बिकट भीड़। अउ उहां के माहौल ला देखेंव, आधा छट्ठी, आधा भट्ठी, दुनों जुड़े रहय। अब छट्ठी के माहौल ला जानथन तो। अब एक ठन गाना गाय, एक झन माईलोगिन ला देवता चढ़ गे, वाहक करल गीद, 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 गीद नाचत आइस। माईलोगिन नाचत नाचत स्टेज में चढ़ गे। या नाचिस गोड़ ला फेंक फेंक के, या नाचिस, एक लात कलश ला दिस, कलश फेंका गे। एक लात रामायण ला दिस, रामायण फेंका गे। मैं बुटुर बुटुर देखतेच हों, बने करिस ओ तीसरा लात मोला नी परिस, नहीं त मंडप के खाल्हे म रथेंव मैं। ओ लगाय रहिथे कथे, हाँ, जो पारस भैया क्षमा करबे, पारस भैया, मोर माईलोगिन ला देवता चढ़थे भैया, बढ़िया बात हे गा, देवता चढ़थे, लेकिन तोर देवता ल होश नहीं, भगवान के कलश जला तोर लात में मारत हे। अउ तोर देवता ल यहू पता नहीं हे कोन से गाना में चढ़ना चाहिए। भाई, कोनो जगह सेवा गीत लगाबे, देवता चढ़त देखे हों, पहली बार हे तोर देवता ह कि मैं डिस्को गात हों, तोर देवता चढ़ गे। अब ये का देवता होही, डिस्को में चढ़ जात? ये विडंबना हे। अब एक चीज अउ बतात हों माता, तुमन कोनो जगह बइठे रथो त, तुमन तो बइठे तला, नहीं बइठे तहू ल बता। रामायण जहां खुल गे, रामायण के कथा, आधा घंटा भले बइठे करो, कोई जरूरी नहीं हे, लेकिन ईमानदारी से बइठे करो, मन ला साफ करके। एकर भारी मोट फायदा हे दाई। हाँ, भुसड़ुंग ले उसने उठ के मत जाय करो कोनो जगह। हाँ, एकर जो फायदा ला आज तक कोनो नहीं समझ पाइस। ते जतके एला नुकसान देबे, ओतके नुकसान तोला। लेकिन 3 साल के कोरोना आइस, काकरो हिम्मत होइस? मोर करा त धन हे कि रामायण वाला ल खरीद डारे, मोर करा पैसा हे कि बंगला ल बना डारे, मोर करा पैसा हे कि गाड़ी ले डारे। कोरोना आइस त कोनो पैसा वाला के लहिस? 3 साल के कोरोना में न कोनो मंदिर में घंटी बजाइन, न कोनो गणेश भगवान ल बइठारिन, न कोनो दुर्गा ल बइठारिन, न कोनो पूजा करिन। जनम दे बेटी ल देखे जा नहीं सकिन, हॉस्पिटल में मरने वाला मर गे, आज ले दसगात्र नहीं होय। एको झन के हिम्मत होइस? नहीं होइस। जब उसका लाठी चलथे ना ओकर, त काकरो में हिम्मत नहीं हे कि ओला बना ले। ओकर सेती ओला डर्रा, खाल्हे वाला ल मत डर्रा। हाँ, ओकर लाठी। कोरोना काल ला देखेस कइसे रहिथे ला? हम सबके कष्ट ल देखेन, लेकिन वो गुड़ाखुर माखुर करइया ल देख के कलई लागे। वो कोरोना में हम जानत रहे, ओकर मुंह कान ला देखे ले कलई लाग जाय। हमर गांव में एक झन दिन भर में दू ठन डब्बा करने वाला हे, बेचारा ओला नी मिले, ते नी पतियाबे, वो डब्बा ल धर रहा हे, अउ अइसे ढकना ल हेरथिस, अउ सोसन भर सूंघे। हाँ, सोसन भर सूंघ के फेर ढकना लगा के फेर पठेरा मढ़ा। वो बीड़ी पीने वाला एक घांव अइसे सुलगाथिस, कुहरा ल कोन दनी चुपरे ददा, धुन, कोन जनी कइसे करे, तो एक ठन बीड़ी ल धर रहा हे। वो कुहरा ल कोन जनी का, अतका कष्ट म रिहिस, एको झन देखे हो? मानस रामायण एक ऐसा है, जीना सिखाथे, श्रीमद् भागवत पुराण मरना सिखाथे, और रामायण में अगर वास्तविक अगर ते रामायण सुनत हस, अगर जानबे, तो कथा ल सुन, कथा ल सुनबे तब जानबे। काबर महात्मा गांधी जी ने जब भारत देश ला आजाद करिस ना दई हो, ओकर कर कहीं ज्ञान नहीं रहिस, रामायण पढ़ के करिस आजाद, रामायण के माध्यम से। हाँ, तो रामचरित मानस भी आप अगर सुनबे, बोलइया होथे सुनइया रा बने। लक्ष्मण जी और परशुराम के दुनों के संवाद हे, और कतिक रक संवाद हे। भगवान शिव के धनुष ला तोड़े, पिनाक ला तोड़े के बाद में परशुराम आए हे, और परशुराम कोन हे तेला जान सकथस। हाँ, जे हा क्रोधी रिहिस, क्रोधी संत हे, काकरो नी पर जेला माने, वो तो अपन माँ के गर्दन ला काट दे, अइसे परशुराम एक राय हे। और दुनों के संवाद में देखिए, बड़ा सुंदर भाव से भगवान सब पर परीक्षा लेथे। यहाँ धनुष यज्ञ होइस, धनुष टूटिस अउ आइस, और आए के बाद में किहिस, कहो रे जनक, क्या हो रहा है आपके महल में और कैसा भीड़ लगा हुआ है? जनक राजा बहुत कोमल स्वभाव के रिहिस दई हो, हाथ जोड़ के खड़ा हो गे, कथे, महाराज, मैं आप ला बताए बर भुला गेंव, मैं स्वयंवर रचे रहेंव, और स्वयंवर रचे रहेंव तेमे शिव धनुष के ये भंग के यात्रा रिहिस हे, और जेमे शिव धनुष ला टूटिस हे, और टूटे के बाद में ये दे मोर बेटी हा सीता हा जयमाला पहनही राम, अइसे साधारण भाव से बताइस। अब एकरे चर्चा हे, जेकरा धनुष ला तोड़े के बाद में परशुराम आए हे, और परशुराम आके किहिस, कौन है धनुष तोड़ने वाला, मेरे सामने आओ। अब ओतके बेरा ले किहिस, अउ कति करा के गोठ हे हा। परशुराम आइस अउ चिते, कौन है धनुष तोड़ने वाला? तब आगू म कोन हे? लक्ष्मण। लक्ष्मण कथे, हमन टोरे हन धनुष ला, काय करबे कर। अब वहू एक कन हे बागी रिहिस गा लक्ष्मण हा। तक तक हे, वहू नी सहे, शेषा अवतारी, सांप फर फर जीभ ला लगाना, का करना हे तेला बता। अरे पहिली देख ले, परित ले कति करा टूटे हे। हम तो लइका में नान नान कई ठन धनुष ला टोरे हन जी, एको झन हमर संग झगड़ा नी करे। फेर तोर अइसन का सिरा गे धनुष टूटे ले, तकती तकती का गे हस। ओतका ल सुनिस तान कथे, रे नृप बालक कालवश, ते जानत नहीं हस मैं कोन हंव? मोर नाम परशुराम हे और मैं काकरो ल आज तक नहीं सुने हंव। कोनो ल मैं खड़े खड़े मार सकथंव, अतका ताकत मोर में। तकतिक तकतिक पछीना छूटत हे, खैंटहा बागे रिहिस ओ परशुराम उघरा। अउ कइसे पतला दुबला, देख, तकतकहा मन पतला रथे, घुसहा मन, वो कभू नहीं मोटाय। ओकर शरीर 12 महीना पतरा पाबे। तकतिक तकतिक पछीना छूटत हे, एक हाथ में धनुष ला धरे, एक हाथ में फरसा ल धरे, फरसा तक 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 अइसे कांपत हे लाल। अब एकर बात ला सह नहीं सके, चुप चुप कहे तहू ले लक्ष्मण चित, मोला एक ठन बता ते, साधु हो, साधु हो कथस, ये फरसा अउ धनुष ला काबर धरे हस? दूनों ल काबर धरे हस? जब एक ठन में काम चल सके, दूदी ठन ला धर के विभो करके दुनिया भर ला देखात हस। तब परशुराम गुस्सा में किहिस, अरे पागल, छोटे हस लेकिन तोर बोले के तमीज नहीं हे, बदतमीज सही बात करत हस। मैं काबर दूनों ल धरे हंव जानथस? अमराहू ल अतका ल फरसा म मारथों, अमराथे त अतका ल फरसा म मारथों, अउ जे नी अमराय तेला मैं धनुष में मारथों कि। ओतका म तो आगी बारे बरोबर चलत हे कर। अउ चर्चा जब चलत हे मानस के राजन, तो बाबा गोस्वामी तुलसीदास का कहत हे, सुंदर भाव से आगे यात्रा करबो। लेकिन आइए, प्यारा से एक भजन आप सबके बीच में राखे के प्रयास करन। काबर शिव है, वहाँ शक्ति है, और सुंदर शिव शक्ति के साथ महादेव जी की वंदना करन और महादेव की वंदना करते हुए चर्चा करन। महादेवा रब जो चाहे वही तो होना है, रब जो चाहे वही तो होना है, आदमी खिलौना है, आदमी खिलौना है। भोले, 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 भोले। भोले, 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 भोले। जाए रे। ओम नमः शिवाय शंभु, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय शंभु, ओम नमः शिवाय। महादेवा शंभु। महादेवा तेरा डमरू डम डम, डम डम बजता जाए रे। हो, ओम नमः शिवाय शंभु, ओम नमः शिवाय शंभु। ओम नमः शिवाय शंभु, ओम नमः शिवाय। जय हो। सब जग रखवाला शिव जी, डमरू ये वाला जी, डमरू ये वाला। ऊपर कैलाश रहना भोलेनाथ जी। ओम नमः शिवाय शंभु, ओम नमः शिवाय। धर्मी जो तारद शिव जी, पापिया जो मारदा जी, पापिया जो मारदा। बड़ा ही दयाल मेरे भोले राम ले महादेवा। शंभो। महादेवा तेरा डमरू डम डम, डम डम बजता जाए रे। हो, ओम नमः शिवाय शंभु, ओम नमः शिवाय शंभु। ओम नमः शिवाय शंभु, ओम नमः शिवाय। जय हो। सर पे तेरी बहती गंगा, काम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जब लेता, ता, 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 ओ, सर पे तेरी बहती गंगा, काम मेरा हो जाता चंगा, नाम तेरा जब लेता। महादेवा, डम डम, डम डम, डम डम, डम डम, नि सा सा रे सा सा, नि सा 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 सा, डम डम, डम डम, महादेवा, तेरा डमरू डम डम, डम डम बजता जाए रे। ओ, ओम नमः शिवाय शंभु, ओम नमः शिवाय शंभु। ओम नमः शिवाय शंभु, ओम नमः शिवाय। मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ जी। लेन ताली बजान वो। ए दादा, ये ह तुंहरे मन के गाना हे वो, अउ काकर गाना जानथा? गंजहा मन के। ये गंजहा राग हे। मस्त मतंग नशा, शराब वाला के नहीं होय हे, वो शराब वाला झगड़ा कर दे। गंजहा मन मस्त पिए हे अउ धतुरा गांजा में रथे नहीं मतंग, वइसने राग हे। हाँ, अउ चलिए ताली बजाते बजाते गाइए। मेरा भोला है भंडारी, धिन ताक, धिन ताक, धिन, धिन, धिन ताक, ताक। मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ जी, ओ शंभुनाथ जी, ओ भोलेनाथ जी, ओ शंभुनाथ जी। हे गौरा भांग जी, शंभुनाथ जी। ओ भोलेनाथ जी, ओ शंभुनाथ जी। ये भोले बाबा मैं तो आया खाली, झोली लेके आया खाली, झोली दर पे लाया, झोली भर दो ना। भोले बाबा मैं तो आया खाली, झोली लेके आया खाली, झोली दर पे लाया, झोली भर दो। मेरा भोला है भंडारी, करे नंदी की सवारी, भोलेनाथ जी, ओ शंभुनाथ जी, ओ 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 भोलेनाथ जी, ओ शंभुनाथ जी। महादेवा, हर हर महादेव, ओम नमः शिवाय। बहुत प्यारा से कथा के आनंद लेथन अउ हमर भाग्य अइसन हे, देखो तुंहर गांव सामने मस्त मंदिर हे, शिव मंदिर। अउ भगवान के कथा जब सुनत रहिबे तो शंकर भगवान बइठ के सुनथे कथा, एला जानत रहा। मनुष्य हा ए कलयुग में प्रकोप में अतका जोर से बहा गे दाई हो कि कथा के रसपान नइ कर पात, ओकर सेती मनुष्य के चिंतन करे के विचार करत। तुमन ला लागत होही, मैं आज युग ला देखथों तो भाई, तुमन ला लागत देख पारस भैया मस्त बइठे हे, माला पहिने, ये मन बने होही। वाह, हमी मन रामायण वाला, हमी मन टीकाकार, हमरे घर ह जी के जंजाल। दुनिया के ला काला गोठियात। ओमन तो सब दूसरा के ला गोठियात, हम अपन ला गोठियात। अउ कइसे जानथस? हम जोड़े के प्रयास करथन। हाँ, पहिली तें सुधर, तब सामने वाला सुधरही। तें सुधरेच नइ हस, सरी ठगत हस संसार भर। ओकर बाद रामायण में बइठत हस, का मतलब तोला? सोच ना भाई। अच्छा, ये चीज बताओ, सुअर के प्रकार के होथे? एको झन जानथो? नइ जानो। अउ कलयुग में बताई, सुअर ह चार प्रकार के होथे दई हो, सुनत रहा। मोर तनी सुनहू त बढ़िया गोठियाहूं। मोला देखो न वो, बहुत फेयर एंड लवली लगा के बइठे। मोला देखो, सुअर चार प्रकार के होथे। पहिली सुअर काय? कुकरी हे। पहिली सुअर कुकरी हे। काकर सेती? ओ कड़ा कुंकर सब ला साफ करथे, ओकर सेती कुकरी हे सुअर। दूसरा सुअर मछली हे। पानी के गंदगी ल साफ करथे, ओकर सेती मछली। तीसरा सुअर स्वयं सुअर हरे। काबर? गली गंदगी ल साफ करथे, ओकर सेती सुअर। अउ चौथा सुअर, चौथा सुअर मनुष्य हरे। ले, चौथा सुअर मनुष्य हरे। ये तीनों ल साफ कर देथे, एकर मारे तीनों नइ बांचे। हाँ? अब एला सत्य प्रमाण राखे में केकर सेती कहत हंव? देख, ते छुपा मत, ए आईना हे, रामायण आईना हे, अउ आईना के आघू म खड़ा होबे, जान डारबे, मोर, हाँ, चेहरा कइसे दिखत हे, कति कर सर्जरी हे, कति नाक कान, सब समझ। आईना कभू झूठ नइ बोले, मनुष्य झूठ बोलथे। रामचरित मानस आईना हे, रामायण मतलब आईना। अब एला बता, अब तुमन ला एकर सेती बता, मोर टूरा ह 2000 पइसा मांग के लेगिस, टूरा नइ कहंव, बल्लू कथंव, काबर लाइव चलत हे, देखथे घर घर। हमर बल्लू ह 2000 पइसा मांग के लेगिस, त का करिस होही? 2000 ल खस ले निकालेंव अउ दे देंव, त का करिस जानथस? 1100 चुंदी कटवा के आइस। 1100। का ओकर चुंदी म सोना चांदी लगे रहिस होही? गोल वार चंचल ले काट दिस, दे करा जंवारा बोल कर छोड़ दिस के। अच्छा, छोड़िस त बने करिस, चुपचाप रहन दे। वहू ले से मशीन में उठा दिस, कुड़ुक सिंह बरोबर। वो हवा में फुट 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 उड़ात रहे। वो लइका ल पूछेंव, "काय बाबू?" कथों, "ते फैशन हे?" कथे, "फैशन नइ हो बेटा, ये टेंशन हे। कोनो जगह लड़ाई झगड़ा हो, रब रब ले धर के भका भक मार खाय के।" तोर मन के जींस लेबे तो टूरा नइ पहिने, अपन मन के जींस लेथे। कोन से जींस लेथे? दूनों ठन माड़ी चिराय रहना चाहिए। अउ वो जींस पहिने रहे, पूरा कनिहा म नइ रहे, आधा दुले रहिथे, तोला डर लागत रहे, कतका बेर खसल जाही। ओकर बाद भी गली मीट मीट रेंगत रहे, कोन जनी बने पहिने रहिथे, तेहू कइसे करथे। अभी तक मोर उमर में दू प्रकार के चुंदी देखे हंव, एक ठन सादा, एक ठन करिया। डोकरा होगे ते सादा, जवान हस ते करिया। फेर मोर रायपुर में देखथों ददा, अतकी चतकी आगू आगू काकरो हरियर, काकरो नीला, काकरो पीला। ये तोर मुड़िए दून बगीचा हे, ऊपर में गोंदली बोवत हते। अच्छा, लड़का के बात थोड़ी जी, लड़की मन घलू, वो 3 दिन के 3 दिन ब्यूटी पार्लर। फेर कोन जनी ददा, बिरोनी बिरोनी में का हे, मतलब तुमन ल नइ कहत हों, तुमन मत सोचो। अंग्रेजी पढ़ना गलत नइ दाई हो, लेकिन अंग्रेज मन के संस्कार ला फॉलो करना ये गलत बात। हाँ, अउ आज हमन टोटल अंग्रेज मन के संस्कार ला फॉलो करत हन। हाँ, माँ बाप ला माँ बाप नी कहाथन, दाई ददा नी कहाथन, माता जी पिताजी कुछु नी कहाथन, बाबूजी सब कहाथन। अंग्रेजी, हाँ, लइका ल पढ़ात कहाँ? अंग्रेजी स्कूल में खुद पढ़ात हूँ, सबले ज्यादा पैसा देथों। अउ कभू कभू अइसे लागथे फोकट पढ़ात हूँ कस लागथे, नी जाने कहीं ले, अंग्रेजी भले जानथे। जात रहो दुकान के 65 रुपया दे के आ जाबे, ये क्या होता है 65 रुपया कथे। त 65 नी जाना त कथी करल पड़, 65 का ओला। हाँ, 65 रुपये दे 65 का, 50 रुपये दे 50 का, हाँ, 40 रुपये दे 40 का। त मैं कहेंव तोर दाई ताड़ा ही रे, वो कथी करत सीट सीट करत रही। कतका दिन ले कहत रही सीट सीट। अंग्रेजी पढ़ना गलत नहीं है। एक चीज और, अंग्रेजी पढ़ाने वाला टीचर दुनिया ल बाजार समझथे और हिंदी और संस्कृत पढ़ाने वाला टीचर दुनिया ल परिवार समझथे। बाजार में व्यापार होथे, परिवार में प्यार होथे। ये हमर परिवार। अब अंग्रेजी वाला का सिखोही, गलत नहीं है। सुबह उठते ही अपने पेरेंट्स को गुड मॉर्निंग बोलना। लइका सुत उठ के कथे, "गुड मॉर्निंग पापा।" त ओकर पापा खुशी रह बेटा कही, नी कहाय, अंग्रेजी के नियम हे, गुड मॉर्निंग के बलदा गुड मॉर्निंग। त वहू कथे, "गुड मॉर्निंग बेटा।" दू ठन गुड मॉर्निंग अइसे आग तक राग, कुछ मिलिस? कुछ नहीं मिलिस। लेकिन हमर हिंदी और संस्कृत के टीचर का कही, सुबह उठते ही अपने दोनों हाथ को जोड़ना और अपने से बड़ों को प्रणाम या नमस्कार करना। नमस्कार करने से आपको आशीर्वाद मिलेगा। करके देख, प्रणाम बड़े भैया, खुश रहो भाई, प्रणाम बड़े बाबू, राधे राधे, जय श्री कृष्णा, जय जय श्री राम, कुछ तो बोलही। ए हमर संस्कृत। अंग्रेजी कहाँ शुरू होथे ले बताओ? ए से एप्पल। अंग्रेजी कहाँ शुरू होथे? ए से एप्पल। अउ छोड़थे कहाँ? जे से जेबरा। जेबरा म छोड़ दिस, तोर गेबरा ल धर के खतम। लेकिन हमर हिंदी कहाँ शुरू होथे जानथो? भारत के अनार के आ, अनपढ़ से शुरू होथे अउ आखिरी कहाँ करथे? ज्ञानी ज्ञा, ज्ञानी बना के छोड़ देथे। ये हमर भारत के संस्कार। अब एला हम छोड़ देथन। ते विचार करके देख, माँ ला मम्मी कथस, ठीक है, पिताजी ला पापा कथस, त कति करा पापा कहारिस, मतलब जानथो? नहीं जानथो। अउ हमू कहाथन। लेकिन कोनो जगह देवी देवता मन कहे का पापा? नहीं कहे। चल, विदेश में तो लंका में हे रिहिस रावण, रावण कहे अपन बाबू ला पापा कहिके? नहीं कहे। पापा कोन ला कथे जानथो? पहली अंग्रेज मन अपन कुकुर के नाम राखे रिहिस कथे पापा। सही तो? त अंग्रेजी में कहा कथे कम पापा, कम यानी आना, पापा को, अब तो लइका मन कथे पापा, कुकुर पापा हो गए। अच्छा चल ठीक है, मी गलत बोला। अब जब मम्मी पापा कहि डारे त का जरूरत, अब वो का कथे? अपन के माँ ला मोम कथे, मोमबत्ती धरा दे तहन टघला। अब पिताजी ल डैड कथे, DAT, date यानी समाप्त, तोर ददा च नी कस लाग। ये कहाँ के संस्कार हे? अंग्रेजी पढ़ना गलत नहीं दाई। अंग्रेजी पढ़े बर हमर महात्मा गांधी घलो गे रिहिस, लेकिन पढ़े बर गे रिहिस। अब पढ़ के आइस तो हमर भारत के संस्कार में का गइस? रघुपति राघव राजा राम पतित पावन सीता। पढ़े गे रिहिस, जानकारी ले। आज हमर लइका मन ल भेजथन, पढ़े बर तो जाथे, आज घन अउ ओती सामान धर के आथे। हमन तोला पढ़े बर भेजे रहेन बेटा, सामान धर के आबे कहिके नी कहे रहेन। सामान हमर भारत में हाबे, अब ओती सामान धर के आथे, हमर भारत के सामान ला कोन लेगी? सोच ना, ये संस्कृति नहीं चाहिए। तो मानस में बैठे के पहिली में एकर सेती ये सब ला रखथों, भौतिक चर्चा एकर सेती करथों, काबर रामायण के संगे संग हमला अपन आत्मा ज्ञान जरूरी हे। अभी तक मानवता नहीं आइस, कोनो जगह आइस? कोई जगह नहीं। रावण किहिस, अरे मानव, मोला मारना है, मैं दानव हूँ, मैं दानव, आप मानव हो, मोर से बड़े हो। और जिस दिन आप मोला कब मार सकथो जानथो, जब आप ऊपर मानवता आही, तब दानव मर सकथे। और आप ऊपर मानवता च नहीं, कतिक रल रावण मरही। रावण किहिस, साल के मोला मारथो, लेकिन मैं मरने वाला नहीं हूँ। काबर? अरे मानव, जिंदा व्यक्ति का पुतला जलाया जाता है, मरे हुए व्यक्ति का पुतला नहीं जलाया जाता। मैं जिंदा हूँ और हर साल मोला मारथो तुमन, मोर पेट में फटाका फोर के ठाए ठाए फोरथो, अनाप शनाप मोर मुंह कान ल बना के मोर ऊपर गुटखा ल खा के थूकथो। अरे मैं करे हूं तइसने कर, मैं करे हूं तइसने। अउ किहिस रावण का कि ए दारी कोन तुंहर गांव रावण बनही ना, तो रहा पारसमणि मानस परिवार कहि गे कि कइसे गौर से देखबे जब पुतला बना रहा था तेला। तो रावण कथे का, तुम मुझे यूं जला न पाओगे, तुम मुझे, रावण कथे, जली लंका जला मैं भी, एक दिन तुम भी जलाए जाओगे तुम मुझे। रावण कथे, गौर से सुनत रहो, अउ रावण का कहे, मैंने सीता हरी उस हरि के लिए, राक्षस कुल की बेहतरी के लिए, मैंने सीता हरी उस हरि के लिए, राक्षस कुल की बेहतरी के लिए, मैंने राम को रुलाया बन बन में, तुम प्रभु को रुला न पाओगे तुम मुझे। रावण कथे, अउ दूसरा बात बोलिस, सिर्फ जुल्मों की मेरी बात चली, और भी थे कंस शिशुपाल छली। मोर जुल्म तुमला दिखाई देथे, अउ रिहिस दुर्योधन, जयद्रथ, शिशुपाल, दुशासन, हिरण्यकश्यप, कंस, इकर मन के जुल्म काबर नइ देखे, मोरेच ला काबर देखे? त रावण का किहिस जानथस, हमसे क्या भूल हुई जो ये सजा हमको मिले, अब तो चारों ये तरफ बंद है दुनिया की गली। हमसे क्या भूल हुई जो ये सजा हमको मिली। सिर्फ जुल्मों की मेरी बात चली, और भी थे कंस शिशुपाल छली। मेरे हर साल जलाते हो पुतला, उनके पुतले तुम कब जलाओगे तुम मुझे। रावण किहिस, अउ अंतिम में वो बोलिस रावण का, आज रावण से राम डरते हैं, लखन ही सीता हरण करते हैं। आज रावण से राम डरते हैं और लखन ही सीता हरण करते हैं। आज घर घर में छिपे हैं रावण, आग किस किस को तुम लगाओगे तुम मुझे। अउ रावण किहिस, अरे मानव, परमात्मा कहाँ है? पहले ढूंढो, परमात्मा आत्मा में है। हमन सब बइठे हन, सब कर भगवान हावे दई हो। अउ भगवान रही ततका बेर तुमन बइठू, अउ नहीं तो चल दो। काया के भीतरी, हाँ, आत्मा मन के है, काया के भीतरी। अउ कइसे कहाथे, ये भाव बड़ा सुंदर भाव से लिखे हे। काया भीतरी आत्मा बन के देखथे ऊपर वाला, देखथे ऊपर वाला। काया के भीतरी में आत्मा बन के भगवान देखत हे। ये भाव भजन ल ध्यान से सुनत रहो कि हम का करत हन। काया भीतरी आत्मा बन के देखथे ऊपर वाला, देखथे ऊपर वाला। देखथे ऊपर वाला, देखथे ऊपर वाला। जिनगी अबिरथा करे अइसन करनी करे, जिनगी अबिरथा करे अइसन करनी करे। करम के रसता तैं हा तियागे, मोह माया म मरे। काबर जनम धरे, छूटे नहीं कभू ये कर करजा, छूटे नहीं कभू वो कर करजा। वाह रे अकल वाला, देखथे ऊपर वाला। काया भीतरी आत्मा बन के देखत ऊपर वाला, देखत ऊपर वाला, देखत ऊपर वाला, देखत ऊपर वाला। जय हो। तोर सगा अउ साथी, तोर बेटा अउ नाती, तोर सगा अउ साथी, तोर बेटा अउ नाती, ये मन तोला खूंद खूंद के दे जाही रे माटी, फाट जाही तोर छाती। जे मन ला तैं अपन मुँह के संग खवाए निवाला, देखत हे ऊपर वाला। सियावर रामचंद्र शंकर हरि ओम। तो परमात्मा कहाँ हे? अतकी ल तो खोजे के प्रयास करबो दाई हो। यहाँ पर रामचरित मानस में परशुराम ला उकसा दिस, अउ उकसाए के बाद में किहिस कि छुअत टूट रघुपति न दोषु, मुनि बिनु काज करही कत रोसु। बिना कारण के उपदंश में आप क्रोध कर रहे हो, ये तो छूते ही टूट गया। और हमारे हाथ से कई धनुष टूटा हुआ। जब लक्ष्मण के बात ल सुनिस त किहिस, बेटा, ये जानथस ये धनुष का हे? ये धनुष शिव जी का धनुष है और इस धनुष का मेरा अभिमान था। और अहंकार को तोड़ने के लिए क्या चाहिए? वो नम्रता। ये धनुष छोटे मोटे धनुष नहीं हो, पिनाक। अब ये धनुष ला काक सेती जनक की, उसने कोनो काकरो अपन बेटी राखिस, उसने कही का, विश्व में कई ठन वीर हावे, तो वीर के बीच में काक सेती राखिस जानथो जनक? एक दिन ऐसे साफ सफाई करते करते वो धनुष ला सीता माता हा ऐसे टप ले धरिस कथे साइड में, और साइड में डेरी हाथ में धर के ऐसे मढ़ा दे रहिस कथे। अचानक देख डारिस जनक, अचानक देख डारिस, अरे बाप रे, ये धनुष ला विश्व में कोई काकरो ताकत नहीं, आज ले माढ़े छे जन धनुष ला कोई नहीं उठाए हे, लेकिन हमर बेटी ला अचानक उठा दिस। वो दिन ले प्रतिज्ञा कर ले रहिस जनक हा कि अगर कोई वीर होगा तो इनसे भी ज्यादा ये तोड़ने वाला, तब जाके मोर बेटी ल बिहाव करूं, ऐसे प्रतिज्ञा कर दे। एला उठाए बर रावण घलो गे रहिस, रावण छोटे मोटे, रावण तक निमंत्रण दे रहिस और रावण तक गे रहिस, लेकिन रावण ह उठाए बर गे रहिस, काबर? कैलाश पर्वत ल उठाए खुद गे रहिस। त जैसे उठाहूं कहत रहिस कथे, अचानक लंका ल फोन चल दिस कथे। अब का वाला फोन गे रहिस जानथस? अब उठाए बर बाणासुर दूनों गे रहिस, छोटे मोटे यूर नहीं। रावण जैसे उठाहूं कि जात रहिस कथे, ओतके बेर अचानक रावण ओकर फोन आ गे कि, अउ का फोन गे रहिस, तेला सुनो। अचानक ओकर कान में जाके किहिस कथे, तुरु फुसुर, कि रावण, बड़ा विचित्र घटना होगे तोर लंका में। कैसे? या, तोर बहिनी उड़हरिया भगा गे जी। अतकीच किहिस कथे, रावण जात रहिस ते लहुट के आ गे। हाँ? अब वास्तव में भागे रहिस ना, ओकर बहिनी ह सुरनखा भाग गे रहिस। तेकर गोठ ओकरे चिंतन के भाव हे। तेला अब तुमन ह एकर बात ला राखे के एकर सेती रखत हों। आज यही भाव ह रामायण के संग, रामायण में सब घटना होय हे। हाँ, हरण होय हे, मरण होय हे, सब चीज होय हे। लेकिन आज युग भी हमरो यहाँ युग में होथे, हमर ह अलग हो जाथे। हाँ, हमर सब अलग रथे, नीति में नहीं रहा। हमर सोच विचार, 3 दिन के रामायण करे वो गुदुर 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 अइसन नाची रामायण करवा के, अउ चौथा दिन बइठका होथे गांव में, बिकट झगरा, हिसाब बात फरक पर गे ता। 9 दिन के भागवत तो वो गुदुर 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 वो मुंह ला ढांक ढांक के सरी नाची भागवत। हाँ? 11वां दिन में पता चलथे उहाँ दू जोड़ी फरहार हो गे कि। तो ओकरे बर ते धर्म के आड़ में दूसरा बर के परपंच करबे। अउ ओखी करत हस ते। मानस ला समझे बर सबसे पहली अपन मानवता चाहिए। आज ये भाव अइस नहीं हो। अच्छा, एक चीज बताना चाहत हूँ। हमन अतका चीज करथन ना, सब में तो सबसे विशेष योगदान आपके रथे, सबसे विशेष योगदान, चाहे वो लंका के बात हो, चाहे अयोध्या के बात हो, आपके योगदान। आप अगर अतके झन नहीं बैठे रहते तो हमर भैया मन काय कथे जानथस? ए, दू चार ठन गाना ल गाना पारस भैया, तहन घर चल देथन, अइसे कथे। अउ तुमन बैठे त तुंहर विशेष। लंका में रावण के ताकत मंदोदरी, हाँ, मंदोदरी के सेती, मंदोदरी छोटे मोटे कन्या नहीं हो। 18,000 पटरानी रहिस कथे रावण के, अउ 18,000 सौत के सहना ही के बात नहीं, उसे सही। अब सोच कइसे रहिस। अउ चार वेद छह शास्त्र 18 पुराण के ज्ञान रहिस, चार वेद छह शास्त्र ओकर मुंडी हे। अउ के ठन फेयर एंड लवली लगा दिस जान ले रावण। 10-10 ठन मुड़ी में गा। पाउडर चुपरत रहिस, कतका बड़ पाउडर राखे रहिस, तेन सोच ले। अब ओकर चिंतन करथे, ये सोझे मोझे नहीं होय। मंदोदरी सेती रामायण में राम मर्यादा ही तो सीता के सेती। अउ अगर हमर अतका कन में काकरो अगर बात आथे, तो हमन तो भगवान चल, हमन साधारण इंसान, तब भी तुंहर विशेष योगदान हे। हमर रामायण में देख, किंजरत हन 12 महीना, 2-3 महीना हो गे, त लोग लइका ल कोन देखत होही? हमर घर के मई लोग। अउ हमन ए 12 महीना कुकुर असन किंजरत हन एती तेती। अरे भूंकत रहिबे, जतका बइठे तो बढ़िया लागथे। बताथन वो हमन घर मन में जा जाके, कोन कोन सुनत रहिस के ततके झन बइठ के सुनत रहिस के बताथन। त सुने करो कि के, अउ कोनो नी सुने त अलकरहा लागथे। अउ का खात हो बतले रामायण वाला, कहींच नहीं। वो गिट्टी अउ बोल्डर हे। चना अउ आलू का, आलू अउ चना तो कति करा काय बने साग रांधे, तोर बर भाजी रांधे, गिट्टी अउ बोल्डर, तोर पचे या मत पचे। हाँ, अउ गाड़ी में सुतना हे, अतके भले में बइठन त भारी इज्जत, अतके बेर नाचे ल शुरू करिस ने, अतके बेर बइठन, मैं भैया ल बोल दे रहेंव, मैं नहीं बइठों। अतके बेर बइठबे, नाचत, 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 1 बजो दिही, अउ एक ठन गाना भैया, एक ठन please। वो तो जतके जइसे रात हो जाथे, ओती कहाँ, कहाँ लात रहिथे, एक ठन गाना। अउ कबे, अरे खाना वाना नहीं खाएन भैया, वाह, फुल व्यवस्था। ते काबर टेंशन लेथे? अउ जइसे नाच के सकही तहन अपन अपन खुसर जाथे, तहन खोजत रहिथे आयोजक ला, कति करा हे ते। अल्लाह रहा भात ह उहाँ माढ़े हे, तहन ते हमला अइसे सान सान के, चीख चीख के खाबे, अइसे इज्जत होथे। त कति करा के मानवता गे? तोला लागत होही। तहु मन विशेष योगदान आपके रथे, ओकर से। अच्छा, एक चीज अउ, एमे रामायण में लिखा दे, सब बुता करहू, हाँ, करजा कर ले करो, लेकिन भोजन ला एक नंबर बनाया करो, चाहे छट्ठी हो, शादी हो, बिहाव हो, भोजन अच्छा खिलाया करो कोनो ला। हाँ, टिकावन ला समधी पागे, बेटी दमाद ला समधी, वो एक दूसरे ला पा जाथे, लेकिन बराती जा रथे ते काला पाही, भोजन के चर्चा होथे। ओकर से कंद मूल फल सुरस सती के बात। आपके विशेष योगदान, देखो, तुमन उपास नहीं रहू, का करत हो? कमरछठ लइका के। अउ तीजा पति के। अउ तुंहर तीजा उपास छोटे मोटे उपास, दिन भर उपास रहू, रात भर उपास रहू, बिहना कुन ठेठरी खुरमी ल झड़काथो। छोकरा मन रथे का, एको झन काकरो बर लुगरा उपास। अउ तुमन बइठे तिंहर बर बड़ अकन नियम, अभी चल आहूं, संचालक भैया कहे, "कहाँ जात हो? बइठो ना हो।" अउ वो छोकरा पीला ले एको झन नइ कहे, 15 घांव थूक के आही वो ह, गुटखा ल खा के। एको घांव कथा काबर नइ बइठा जी के, हमर बर कोई नियम नहीं, तुंहर बर टोटल नियम। बइठ ना वो, फलाना होही, ढेकाना होही, पूरा। अउ तुंहरे मन के विशेष, तुंहर तीजा उपास ल देखे, भाई घर के फटफटी, भाई घर के पेट्रोल, भाई ह लानही, भाई घर के लुगरा, भाई घर के रोटी, उपास ल वो गांजा बर रतो ती पी पी किंजरत देकर। रतो तो नहीं रहा। या मोर बहिनी मन ल देखे भाई, मोर चार झन बहिनी लानथों तीजा, 5 दिन ले रहिन हमर घर, अउ हमर घर ला पांच हाल करके गिस। भगवान कसम, हमरेच बहिनी तहुल बतात। काबर? चारों बहिनी के नान नान भांची भांचा, नान नान मटकू मटकू, वो मन आइन। अब हमर घर बजरंग बली बड़े जान मंदिर हे दुवार में, अगल बगल तुलसी चौरा, त शंकर भगवान, पार्वती, सालिक महाराज अइसे हाबे। हमर भांची, हमन कतका बेर उठे, हमर भांची भांचा हमन नी जानन ददा, हमर उठात ले, हमर बिहना के होत ले नी, ओ शंकर भगवान कोठा म रथे, बइला ह पैरा म फेंकाय हे, अउ अइसे नांग सांप डंगनी म झूलत हे, अउ सालिक महाराज ले बांटी बना के खेलत हे, फोकला ओदर गे हे किंजरई के मारे। हमन 5 दिन ले वो शंकर भगवान अउ पार्वती ल सकलई म सिरा गे। अउ उपास ला वो मतवार बर हावे ओती पी पी किंजरत हे। मैं केहेंव बढ़िया उपास हे बहिनी हो तुंहरो, टोटल खर्चा भई के अउ उपास हे ओकर। त विशेष योगदान तुंहर, ओकर सेती आप ला वंदनीय कहे, पूजनीय। अउ आजकल के युग में काला दर्शनीय बना दे, कपड़ा दुकान में जाबे, अनाप शनाप फोटो बना बना के टांगे रथे, ओकर अच्छा करत हे वो, अपमान है वो। और जितना नारी का अपमान होगा, ये कलंक हमर ऊपर आके खड़ा होता है। काबर आप धरती सार देवी हो। हाँ, जेकर घर में जाके देख, अगर पुरुष ह शराबी होगे, भगवान कसम, माईलोगिन ह बूता कर करके, कर करके अपन बेटी बेटा ल पढ़ा डारही अउ बिहाव करके देखा दिही। हाँ, अगर पुरुष शराबी होगे अउ कोनो औरत शराबी होगे, वो पुरुष में दम नहीं कि वो अपन घर ला, परिवार ला संजो सके, लेकिन औरत में अतका दम है, वो झगड़ा लड़ाई दुनिया भर सब सन लड़ दिही, अतका नारी में ताकत है। ते विचार करके देख, अउ तुमन का का करथो? तीन ठन चीज ला वो एकदम विशेषता में राखे करो माता। मैं स्पष्ट बतात हूँ, ये फायदा चीज है। सबसे पहली अपन घर के रसोई। अब तो रसोई नहीं कहे, किचन कथो ना। हाँ, आजकल के हम किचन कथो। का वहाँ संझा बिना चिकन बनथे। टिपाकुल किचन कथो। पहली के मन रसोई कहे, भांटा रांधे रस मिले, भाजी रांधे रस मिले, वो रसोई कहे। अब के मन किचन कथे। माई किचन ऐसे कहे। अपन घर के रसोई में हर समय गुड़, शक्कर, दूध, दही, घी, मेवा, मिष्ठान जो भी राखना है, हर समय राखे करो, मीठा आइटम। अउ अदर व्यक्ति ला अपन घर के रसोई में मत लेके जाए, एला जान लो, पहली का। दूसरा स्थान अपन घर के बेडरूम, सुतथन ते कुरिया, ओला बेडरूम कथे का? वो कुरिया में कोनो ल मत लेके जाए करो। अउ तुम माता मन में आदत है, बला ली, पलंग में बैठा ली, गोदरेज ल हेर ली, ए दे लुगरा हमर काकी सास घर के, ए दे हमर देरानी घर के, ए दे हमर, ओह, कुरिया भर ऐसे बगरा के देखात रहे। एको घांव देख सोचथो, वो लुगरा के आड़ में वास्तु दोष जाथे, एला जान ले रहा। अब कब गिस, काकर घर गिस बताओ? कौरव मन 100 भाई रहिस, अउ पांडव मन पांच भाई रहिस, अउ दुशासन ह चीर हरण करिस पंजाली के बड़े समाज में, अउ लुगरा पुरोइया कोन हे? कृष्ण भगवान। अउ लुगरा के आड़ में जब भेजिस ओकर घर में वास्तु दोष अउ कली ला, भगवान कसम 100 झन रहिन तेमे एक झन दिया बरइया नी बांचिस। वो लुगरा के आड़ में जाथे, ओकर सेती तुमला विशेष रूप से समझाय जाथे। हाँ, ये लुगरा के आड़ में जाथे। तुंहर सिंगार बने ते साधारण नी होय दाई हो। हाँ, बने दिखे बर नी होय। अब्बड़ अकन अर्थ है ओकर, गोठियाबे त एक ठन रामायण हो जाय। अउ तीसरा स्थान अपन घर के देवता कुरिया। अपन घर के देवता पर राखथो ते स्थान में किसी भी प्रकार के व्यक्ति लेके मत जाए। अउ एक लोटा पानी राखे करो मुहटा में। हाँ, दिन भर रथे, रात भर रथे, बिहना उठथो दुवार ल बाहरे बर त एक लोटा पानी ल अइसे उंच दे करो अउ फेर एक लोटा पानी रख दे। काबर जानथा? वो पानी में वास्तु दोष नजर डीठ ल खींच के राखथे, ओकर सेती एक लोटा पानी राखथे। एला जान ले रहा। अउ तुलसी पौधा राखे करो। हाँ, अउ जतका पुराना तुमन तुलसी पौधा राखहू, ओतके तुमन ला काम करही। 1 साल, 2 साल, 3 साल। अब भूल से एतवार के दिन पानी मत डाले करो, अउ डाल डारथो ते घाव कान ला छू के अइसे माफी मांग ले करो। अइसे तुलसी है, तु यानी राम, ल यानी लक्ष्मण, सी यानी सीता, राम लक्ष्मण सीता की वास है, वो तुलसी है, ये तुलसीदास है जो रामचरितमानस का रचयिता है। अउ बता, सब बुता करे करो, काकरो चप्पल ल झन चोराय करो। इसने भीड़ भड़ाका देख, तुंहर चप्पल चोरी हो जाथे, बिना चप्पल के घर चल दे करो। वो तुंहर अच्छा बात है, कोनो चप्पल चोराथे ते। हाँ, तुंहर आधा शनि लेग गे वो। चप्पल चोरी मत करे करो। का के सेती जानथा? गुठवा के नीचे में शनि के वास हे, अतका अतका में शुक्र के वास हे। ये दे तुंहर, ये दे अतका अतका में शुक्र। त लक्ष्मी माता विष्णु भगवान के पाँव दबात हे, कति करा ल दबात हे? गुठवा करा ल। का के सेती? मान लो जा शनि देवता होही, त शुक्र के भार परही, त शनि देवता भागथे, ओकर सेती गुठवा करा ल दबाथे। आज ले तुमन जान ले रहा, जब भी तुमन अपन पति देव पाँव दबाहू, त गुठवा करा ल दबाहू, अउ अब्बड़ पीथे खाथे, त ओकर टोंटा ल दबाहू। सहीच के निकालथो टटा मटा, नित कहे कि चपक मत दो। त ये ह वास्तविक होना चाहिए। अच्छा, एक चीज, तुंहर सिंगार के बारे में गोठियात रहेंव, सिंगार का, जब तक नावा चूड़ी नहीं जाही, तब तक पुराना चूड़ी नहीं पहिने हमर दई। अउ जब तक, हाँ, चूड़ी पहिन के सकथे, चूड़ी पहिनाने वाली रही या पहिनाने वाला रहय, तेला पाँव परे कि भैया दीदी मोला आशीर्वाद दे कि मोर चूड़ी अमर रहय, ये तुंहर नियम। हाँ, अब हमर घर बिहाव करी त कइसे जानथस? अब टिकावन में 5 फीट के दर्पण आय। यहू हाथ के खल खल लेहर दी, यहू हाथ के ले खल खल लेहर के दर्पण के आगू में कुढ़ो देथे। अब मुच मुच देखत रहिए, दे हरिया ला पहिनहूं त बने दिखहूं का, ये दे भांटा रंग ला पहिनहूं, ओ, जतका बेरा लोग कलई सुन्ना रथे। कब सुन्ना रथे? जब ओकर पति देव के स्वर्गवास हो जाथे, तो भरे तालाब में लेके चूरी फोरे जाथे। ये गलत नियम हे, सुन्ना राख, लेकिन सुन्ना राख के फैशन के, ये नहीं करना चाहिए। सांटी काबर टिकथे तुम्हला? पाँव बने दिखथे ना, ठीक हे, लेकिन सांटी इसने बने रहे दे, हमन पहिने डिजाइन वाला हे, इसने ये कड़ी कड़ी जुड़ के तोर पाँव में सांटी शोभा हे बेटी, कण कण ल संजो के राखे हे, वइसे तहूँ जाके तोर ससुरार में कण कण ल संजो के राखबे अउ तू बढ़िया सुंदर स्वभाव से रहिबे बेटी, ओकर सेती तोर पाँव में सांटी टिकत हँव बेटी, मोर सांटी के मर्यादा राखबे, क्योंकि माता पिता मन सांटी ल टिके। हाँ। अउ अब काय टिकथे? पाइजेब, नित पायल। पाइजेब, नित पायल। अब पायल ल टिक के कथे, "ये दे बेटी, तोर पाँव म पायल ल टिकत हँव, जाते साठ सास ससुर ल घायल करके फेर मइके आ जाबे।" हैं? बिछिया टिके, बिछिया काय अर्थ हे जानथो? दूनों पाँव म पहिरे जाथे। कभू एड़ी गिरी सत्तरवा म चढ़ के बेटी, अउ तोर पाँव ह डगमगाय ल धरही। एक कन मोर बिछिया निहार के देखबे बेटी, तोर मुड़ के रिस फेर एड़ी म आ जाही, लेकिन तोर पाँव नी डगमगाय बेटी। अइसे कहिके बिछिया ल टिके, वो बिछिया के अर्थ हे। सिंदूर काय? आधा मइके, आधा ससुराल, बीच में मर्यादा के रेखा। आधा मइके, आधा ससुराल, बीच में मर्यादा के रेखा हे। अब आजकल हमर घर देखथो, पूरा मइके रथे, देते नहीं, एक कन ससुराल रथे, नान कन टिकली कस लगाए रथे। ये कलयुग हे, लेकिन कलयुग का कथे? मानस में बड़ा सुंदर भाव से होथे। आइए, प्यारा से भजन के यात्रा करथन अउ यात्रा के साथ करन। क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? क्या कभी अंबर से सूर्य बिछड़ता है, क्या कभी बिन बाती दीपक जलता है? कैसी है अनहोनी, हर आँख हुई है नम, छोड़ गया तू, कैसे जिएंगे हम? तू ही किनारा, तू ही सहारा, तू जग सारा, तू ही हमारा सूरज, तू ही तारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। जय जयकारा, जय जयकारा, स्वामी देना साथ हमारा। कलयुग अइसन ज्ञानी हे, अरे धनवान अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धनवान अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धनवान अभिमानी हे। राम नाम गाले, मुक्ति ला पाले। राम नाम गाले, मुक्ति ला पाले। मुक्ति ला पाले मनवा। ये हे। एक बार गाले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही न रे। एक बार गाले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही न रे। मनवा रे, मनवा। अरे, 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 कलयुग अइसन ज्ञानी हे, धनवान अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, धनवान अभिमानी हे। संगवारी, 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 संगवारी। सिरतोन नइ हो ये गा, ये लबारी। अच्छा, ये लबारी, ये लबारी, ये लबारी। राम नाम गाले, मुक्ति ला पाले, राम नाम गाले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले मनवा। रा, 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 रा। भगवान दू ठन हाथ दे त कोनो ल मारे पीटे बर दे हे वो? धुन कहीं खाए बर। ताली आज सोभाही दाई हो। ये मंडप ल अइंठन दे ताने एको झन ताली बजा के देखो, फबथे धुन नइ फबे। माता जी मन ला कहाथंव, भात साग रांधा तो चूल्हा के आगू म ताली बजाओ त फबही। नहाय गे तरिया म पचरी म खड़ा होके ताली बजाबे त फबही। अपन के आदमी ल खाना परोस के सकबे त अंधारी के आगू म बइठ के अइसे ताली बजाबे, तोर मुंह ल फूट ले देखिए, बही होगे का रे? जिंदगी भर ताली नइ बजाय, सोझे खेड़हा रहा। इहां कोनो नइ कहे बही होगे, पगली होगे। ये कही भजन में लगन हे, ओकर सेती मगन हो ताली बजा। चलो जेकर जेकर दू ठन हाथ हे त उठाओ, जेकर दू ठन त उठाओ न वो। वाह। कोकड़ा कस मत करो वो, कोकड़ा अइसे रथे वो। हाँ, अब हाथ ला जोड़ो, शुरू हो जाओ। 1, 2, 3, 4, 1। कोले, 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 कोले। ओ, वाह। तैनारी नाना, मोर नैनारी नाना, वो गोल्लर हा आगे। कोले कोले मतलब समझथो? कोले कोले मतलब धीरे धीरे वो भगवान के नाम से धीरे धीरे ताली बजाए। कइसे? सिया राम भजो सिया राम, अइसे। सिया राम, सिया राम, अइसे, अइसे नइ बजाना। वो तो काकरो टेंशन उतारत हे। चलो, शुरू हो जाओ। 1, 2, 3, 4, 1। हो, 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 हो। एक बार, एक बार, एक बार, एक बार, एक बार गा ले ना हरि नाम मनो, जिनगी तर जाही न रे। एक बार गा ले ना हरि नाम मनवा, जिनगी तर जाही न रे। मनवा रे, मनवा। अरे, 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 कलयुग अइसन ज्ञानी हे, तन मानव अभिमानी हे। कलयुग अइसन ज्ञानी हे, तन मानव अभिमानी हे। तै, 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 गिनरता गिरता। तै, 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 गिनरता गिरता। गिनरता गिरता, गिनरता गिरता, गिनरता गिरता। ये। ओए, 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 ओए। तन हर हावे तोरे कागज खोखा। अच्छा। ये ह धोखा, ये ह धोखा, ये ह धोखा। एक दिन तोला दीही, ये ह धोखा। सही में, ये ह धोखा, ये ह धोखा, ये ह धोखा। राम नाम गाले, मुक्ति ला पाले, राम नाम गाले, मुक्ति ला पाले, मुक्ति ला पाले मनवा। रा, रा, रा। आजकल इसने भजन में ताली नहीं बजाए। आजकल कैसे भजन चलथे जानथो? भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और, भक्त हुई एंट्री और, भक्त हुई एंट्री और, नी the प म ग ग रे ग रे नी ध रे सा। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। भक्त हुई एंट्री और दिल में उठी भक्ति मेरे। आ जाना, आना मेरे मन पुकारे। देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, ये देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, हाँ, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए, देर न हो जाए स्वामी, देर न हो जाए। सियावर रामचंद्र की जय। तो रामचरित मानस में बाबा गोस्वामी तुलसीदास किहिस, परशुराम के क्रोध बढ़ते गिस और भगवान के ठन आदत हे दई, एक चीज ला जानत रहो, भगवान लहुट के जवाब नहीं दे। ते सोचत नहीं रहते हमन, हमला काय मिलही, कैसे या, अब्बड़ सोच ही। रेंगत हस ना बुड़ुंग बुड़ुंग, त भगवान कथे, यो मस्त, ते बुड़ुंग बुड़ुंग रेंगत रह, अगले जनम होही त तोल कोलिहा ला उठा दूं, किंजरते रबे खेत भर। जे सुते सुते सुनाथे खटिया म जान सुन के अलाली करत नहीं आथे, जेकर जांगर चलत तहू ले, त ओकर बखत यो मस्तू, ते सुते सुते सुनत रह, अगले जनम होही अजगर ला उठा दूं, परे रबे छेद का। भगवान कसम कहत हों, वो काकरो अन्याय नहीं करे। ते जिसने दान कर, वो तोर बर उसने दया करे। हाँ, मैं बताऊं तुमला, मोर ना 2023 में 2 तारीख के हमर मन के एक्सीडेंट होइस मोर गाड़ी के। तुमला बता, भगवान के काला कथे महिमा। अब मोर गाड़ी हा पांच पलटी खा के खइहा म गिरिस। मोर कार, पउर साल आ रहे हूँ कार में। अभी बने के, इदे मार्च महीना बतात हूँ। पांच पलटी खा के गिरिस, अउ अतका झन, जतका झन बइठेन, ततका झन रहेन उ भीतर में। ना ये हमर तबला फूटिस, ना ये हमर हारमोनियम टूटिस, ना ये बाजा रुंजी मन कहीं होइस, ना हमर मन के हाथ गोड़ टूटिस। साक्षात भगवान के महिमा देख, अउ आप सबके मया दुलार, हमन सबके सब साबित रहेन, ए हरे भगवान। नहीं बताओ, अतका बड़ा एक्सीडेंट में हमर मन के हाथ गोड़ टूटिस नहीं, हम देखत हन एक्सीडेंट स्पॉट में मर जात। दूसरी बात, अब मानवतावाद, 15-20 झन टूरा मन दौड़त आइन, मैं खुश हो गेंव, लतकाए लतकाए देखत हंव। हाँ, चपकात छनव देखत रहा, 15-20 झन टूरा मन। क्या बात, एक थे भगवान के दूत, रामदूत बरोबर मस्त दौड़त दौड़त आ गे। अब मैं देखत हंव, तब आइन त हमला थोरे उठाइन वो मन, एक झन नहीं उठाइन, न एको झन हमला पानी पियाइन। सब झन अपन अपन मोबाइल में गोलवार वीडियो बनाइन। हाँ, कैसे कैसे चपकाए, गोलवार ऐसे किंजर किंजर के वीडियो बनाथे, एक झन हमला नहीं उठात। हमन मन के उठत हन, मन के रेंगत हन। अब ते कतिक रल लेबे ले बता, त ओकर वीडियो बनाए के बुता हे। ओतक बड़ गाड़ी पलटी होए, त हमन उठाथे नहीं, त एक झन नहीं उठे। अब मानस में ये बात ला हमला खोजना चाहिए। अउ हमन जतका आथे ना पाखंडी तिकर मन के बात नहीं मानथन। अभी हमर रायपुर में हे, अरे तुमन ज्यादा जानहू, प्रदीप मिश्रा, पंडित प्रदीप मिश्रा जी। मैं ओकर फॉलोअर नहीं हों ना, मैं ओला गुरु उरु कहीं नहीं हों, लेकिन अच्छा बात बोलथे तेला बता। कई झन के कहना, कई जगह के, क्या पाखंडी है, पैसा लेके चला गया, ऐसा कहीं होता है? एक लोटा जल, पूरा समस्या हल, ये कहाँ ले होही? उसने कहा था कई झन, लेकिन पैसा लेके चला गया। बात भाई, 11 लाख आदमी वहां सकलाय हे, 11-12 लाख आदमी रहिस कथे, तो सब झन 10-10 रुपया चढ़ाइन, कतका पैसा तो जोड़ के देखबे। पैसा लेके चला गया, बात की बात है, लेकिन सोच, आज ओकर शिव पुराण ला सुन के हमर स्कूल के लइका तक ह एक लोटा पानी धर के शिव मंदिर में जाथे अउ पानी रुकोथे अउ बेल पान ला चढ़ाथे। एला कथे परिवर्तन। आज हमर माता बहिनी मन ह अपन घर के समस्या ला भगवान के कान में आके सुना के जाथे, एला कथे परिवर्तन। तोर रामायण ला सुन के एको झन टीका डार सीखिस? तोर भागवत ला सुन के एको झन कहीं सीखिस? अरे, तू खुद का भरने वाला स्वार्थी है। अगर जोड़ने का होता तो आप जोड़ते और वो जोड़ के चल दिस। कम से कम इसमें परिवर्तन तो है। जान तो कि भगवान के ताकत का है। अतका बड़ रामायण ला करत हन, खाली नचई कुदई करबो? लेन बता, अभी लगना आते तो हन, कति करक में का है? ते विचार करके देखबे। हाँ, खाली रामायण होत हे, मतलब एक एक ठन बात ल जीवन में धारण कर ले रहा। एक एक ठन चीज बतात माता हो। अब मैं कहीं भी गोठियाथों, सोच गोठियाथों, मोर आदत हे कइसे, छुपाए वाला गोठ नहीं गोठियाथों। दू भाई रहा, जब बड़े भाई खतम हो जाथे, बड़े भौजी रोथे, त मइलोगिन मन कइसे रोथे? आजकल तो मइलोगन रोए नहीं जाने, लालच काला कथे, उसने जियत हन बता। बड़े भौजी रोथे, त पहिली मइलोगिन मन कइसे रोए जानथस? रोड में पाथे त रोड में रोए, घर में पाथे घर में, सड़क में, बाजार में, जेकर पाथे तेकर रोए। ओकर कनिहा ल धर ले, ओकर कनिहा ल धर ले, दूनों झन बैलेंस बना के रोए। तहूँ झन गिर महाप्रसाद, न महूँ नी गिरों। अउ सुर में रोए। मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव, मैं का करके का कर डारेंव, आहो मोर देवी गंगा। अइसे सुर में रोय। हमर गांव में दू झन डोकरी मन कनिहा ल धर के रोत रहिस, ते बीच ले एक ठन बछरू बुलक दिस। ताने एक झन डोकरी का कथे, "बाद में रोबो महापरसाद, अभी नइ रोन," कथे। "अउ काला बाद में रोबे, अतका रोवत हस बछरू बुलकत ले। अउ काला रोही वो ह?" लेकिन तुंहर एक ठन आदत हे माता मन में, अगर पति खतम हो जाथे त पत्नी दस गात्र तक रो रो के दुनिया वाला बताही, ये नारी मन में मस्त संस्कार हे। अउ कोनो पत्नी खतम होगे त पति नइ बताय, वो दस गात्र तक पी पी घूम दिही, फेर नइ बताय, मैं टेंशन में होगे। लेकिन पत्नी बताथे। अब बड़े भइया खतम होगे त बड़े भौजी रोथे, देखो लालच कहाँ हे, अभी बतात हंव, अभी घटना ले। त बड़े भौजी कइसे रोत रहा, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, अतका सुंदर घर बनाय तेमे कोन रही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धन। ओतका ल सुनिस तान ओकर देवर देवरानी का कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, अतका सुंदर घर बनाय तेमे हमन रबो भौजी, फेर ते झन रो। देखी हर लालच। दूसरइया म अउ रोथे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नावा हीरो होंडा ले हस तेला कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तान ओकर देवर का कथे, ते झन रो ना भौजी, ते झन रो ना भौजी, ये नावा हीरो होंडा हे तेला मैं चलाहूं भौजी, तोर मइके लेके मैं जाहूं भौजी, हॉस्पिटल लेके मैं जाहूं भौजी, फेर ते झन रो ना भौजी। तीसरइया म अउ रोथे, मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके का कर डारेंव राजा, ये नावा टीवी, नावा कूलर, तेला कोन देखही, कोन चलाही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तान ओकर देवरानी का कथे, ते झन रो ना दीदी, ते झन रो ना दीदी, ये नावा टीवी, नावा कूलर, तेला मोर कुरिया म लेग जाथंव दीदी, बइठे बइठे मैं देखत रहूं, मोर संग तहूं देखत रहबे दीदी। फेर झन रो ना दीदी। आहा हा, ये रिश्ता क्या कहलाता है, अइसे कहत रहा। अब रोवत, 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 तान इसने हिसाब पात के रजिस्टर ला देख डारिस। तान फेर जोर जोर से चिल्ला के रोइस। अब कइसे रोइस? मैं का करके का कर डारेंव जोड़ी, मैं का करके, का करके, का कर डारेंव राजा, ये 2 लाख के करजा ल करके मर गेस, एला कोन छूटही जोड़ी, मैं का करके का कर डारेंव धनी। ओतका ल सुनिस तान ओकर देवर देवरानी का कथे, एला त हमन नइ जानन भौजी, एला त हमन नइ जानन भौजी, कब कब पी खा करजा करे ला ते छूटबे भौजी, तब ओतका बेरा ल कइसे कहत रहे जी। ये हरे मोह। अउ आधा झन मन अतके म हावन, हाँ? अतकेच में हन, दूसरा नइ। त मानस ल पहचान बताय बर अपन आप जान डारबे ना, ऑटोमेटिक तोला रामायण समझ आ जाही। हाँ? रामायण के भारी ताकत। दान दक्षिणा करत हस त सोच समझ के दान कर। एको झन कइसे दान करत रही जानथस? ओ दिन एक झन अनाउंस करवात रहा रामायण में, भांटा अउ पताल लगा हे, पताल के रेट नइ हे। ओकर बारी में भारी फरे हे, सरत हे। त कइसे का, मोर तनी ले 20 करेट टमाटर फ्री। अच्छा, वो सबो पलपला ल हमन अपन भोजनालय में सरोन, अउ हमन बस्सान, तोर बारी साफ होही। मोर तनी ले 20 बोरा भांटा फ्री, अउ भांटा के चारों मुड़ा छेदा हे, हमन छांटत रहन गांव भर मिल के। अच्छा दान करइया। एक झन डोकरी वाहक करल बाजार ले आतिस, रेंगत, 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 आखिरी मलवन के 5 रुपया में 2 दर्जन केरा लेके भगवान में से चढ़ाय। अउ भगवान कोई नइ कहाय, बतात हंव देख, मस्त अइसे चढ़ाय। अउ भगवान ल कहिस, हे भगवान, मोर बहू के एको झन लोग लइका नइ, एक कन वरदान दे देते प्रभु। त भगवान कथे, यो मस्तु। सिलठी सिलठी केरा ल चढ़ाय। भगवान यो मस्तु। साल भर के बाद में ओकर घर में लइका आइस, वो किलकारी परिस, गांव भर दौड़ गे, गौंटिन घर लइका आगे, लइका आगे। वो लइका ल बड़े फटाका ठाय ठाय फूटत हे। लइका ल देखिस, लइका ल धरिस अइसे मइलोगिन मन। त लइका कइसे जनम धरे? एक मुठा रहाय अतकीच बड़, अतकीच बड़, अउ मुहूं अतकीच बड़, बेंदरा बरोबर अतकीच बड़। वो लइका ल देखिस त मइलोगिन के दादा, बड़ा विचित्र लइका हे दाई, न एला झुला सकन, न लोरी गा सकन, बड़ा विचित्र लइका गौंटनिन घर जनम, अइसे कहि दिस गा आधा मइलोगिन मन। वो गौंटनिन कड़क गे, तकती तकती जे मंदिर में, शिव मंदिर में गे, तिहां जाके भगवान बर कड़क गे। गीस, घंटी ल मनमाने बजाइस, भगवान कइसे ढंग के अनाप शनाप मोर घंटी बाजत हे, उठ के बइठ गे भगवान। अउ ए डोकरी काय कहत हे? का गलती करे भगवान मैं ह? दूधी दर्जन केरा ल चढ़ाय हंव, अब मोर घर में लइका दे हस ते हांसी के पात्र हो गे। भगवान किहिस, रा, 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 थाम, थाम गौंटनिन, दूधी दर्जन चढ़ाय हस मैं कहीं नइ कहंव। सबसे पहिली तोर केरा के साइज ल देखो दे। हाँ, तोर केरा ल देख। जइसे तोर केरा दे हस, उसने तोला मैं पेड़ा दे हंव। मैं खाथंव धुन नइ खाथंव, 50 रुपया के तीन ठन केरा ल लानथे, लेकिन बने ल लानथे। न मैं खांव, न तें खा, न वो चांटी मन लेगथे। उसने चढ़ाही गा। त किहिस दान करत हे, तेला बने करथे गौंटनिन, न मोरो होथे, न तोरो होथे। मैं कति दिन खाथों? सब ला तुहिच मन खाथो भाई, एक दर्जन केरा चढ़ाहू तुहिच मन, नरियर ला फोरहू, हाँ, सरहा होगे तेला भगवान पागे कथो। सरहा ल भगवान पागे, हरियर मस्त हावे गुलगुल तेला अपन मन खोखोल के खा देथो। एको ठन ला मैं खाथों? एक थारी भात निकाले रथस, दू बीजा ल धरती म गिरही, पा जाथे भगवान, पा जाथे, ओहो, अइसे करही, दू बीजा ल। अउ थारी भर ल अपन राख, अरे थारी भर ल अइसे धर, अउ कह, हे भगवान, जोर से मत कबे, पगला गे हे कही, खाए के विरोध में, हे भगवान, अइसे कबे, थारी म कोनो फेंक के मार दिही। अइसे धर, अउ कह, मन में कह, हे भगवान, तोर कृपा या पेट भर के भोजन मिलत हे, पहिली आप भोग लगाव, ओकर बाद मैं भोग लगाहूं। अइसे ढंग के अइसे आगू म पेल दे, ओकर बाद खींच ले। त तिही छत खाबे का, दूसरा थोड़े खाही। त भगवान किहिस मोला देथा ते प्रेम से दे, अउ प्रेम के भूखे रथे दाई हो। मैं नइ कहां मोर में अब्बड़ झन पब्लिक बइठो, भगवान कसम। हाँ, लबारी वाला काम नइ करों। पांच झन बइठे रहा, मैं खुश, सुनइया भर मोर बर से सुनत रहा, तन मैं स्पष्ट रूप से कथा कहूं। वो अब्बड़ झन आदमी रिहिस मन माने वो, तब बढ़िया रिहिस, कुछ नहीं। यहाँ राम कथा सुनने वाले सिर्फ एक एक थे, अउ एक एक झन सुनत हे, ते मन में सार्थक होथे। अउ संत समाज में आज जो कथा के वितरण होइस, देखिए, अतका झन बइठे एकदम सार हो, एकदम ठन ठन ले। हाँ, बिल्कुल हृदय से सुनत हो बइठ के, भले आधा डेढ़ घंटा सुनो, अइसे हृदय से सुनना चाहिए। अब अभी ते, अभी जाना, आज माहौल कहाँ तक चल दिस जानथो दाई हो? तुमन सोचो, आज छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी केहे भुला गे। हाँ, छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी केहे भुला गे। जा देख, नेपाल ले आहे, नेपाली में गोठियाथे, राजस्थान ले आहे, राजस्थानी में गोठियाथे। हमर छत्तीसगढ़िया ल शरम लाग। हमर छत्तीसगढ़िया ल पूरा शरम लाग। वो देख रहे एक झन रास्ता पूछेन। हाँ, गिरौद कति तनी जाही जी कि कइसे पूछेन। त कइसे बताही, जानथस ओ टूरा? इधर से सीधा जाना, देख कइसे बतात हे, इधर से सीधा जाना, वहां जाके अइसे बुलक जाना कर। ये बुलक जाना का हे? भाषा हे? नहीं तुला सोच जा भैया, आगू गिरौद नहीं, इधर से सीधा जाना, वहां जाके अइसे बुलक जाना, तहान ओती जाके झपा जाना कर। वाह, अभी के मइनसे मन ला देखबे त अइसे अइसे पूछही, एक झन मोला कइसे पूछत रहय, "हव पारस भैया, ते टीका कारस का?" "हव टीका कारथों भई।" त पूछहूं तेला बताबे, त पूछ के, त कइसे पूछही जान? ले बता तो नरसिंह भगवान परदा ल फोर के कइसे निकलिस होही कथे। देख, नरसिंह भगवान परदा ल फोर के कइसे निकलिस होही कथे। महूं कहि देंव, जब जिमी कांदा धरती ल फोर के निकल सकथे, त नरसिंह भगवान परदा ल फोर के नइ निकलही का? ओमे कोन सा बड़ी बात? अउ एक झन का कथे, "हव जी, रावण के 10 ठन मुड़ी रिहिस, कइसे सुतत होही?" कथे, ले, कोन ला का चिंता, तोला सुतई के चिंता रहा। नहीं, रावण ह 10 ठन मुड़ी लगा के गिरौद में किंजरत रिहिस। मैं कहेंव, "कोपर कस मढ़ा देथे जी, छेद कस सुतथे, ते अलथी कलथी लेथस, रावण ह नइ लेगे।" न पुछइया के ठिकाना, न मोर बतइया। डोकरी डोकरा सुते रहय, डोकरी के मोबाइल में 12 बजे रात के मैसेज आथे, मैसेज ला देख के डोकरा कथे, "ए डोकरी, 12 बज गे रात, तोर मोबाइल में मैसेज आहे, मैसेज में आज ब्यूटीफुल लिखाय हे," कथे। देखिस तहन डोकरी अकबका गे, "दई, यहा उमर में, यहा उमर कोन मोला ब्यूटीफुल कहात?" अइसे देखिस मोबाइल ला, अब मुंह संवारा संवारा देखे, "ए डोकरा, आंखी कान दिखे नहीं, चश्मा लगा के देखे कर, का होगे?" कही, "एम ब्यूटीफुल लिखाय हे।" त काय लिखाय हे? "रात के सुते के घनी चार्जिंग में चढ़ा दे रहेंव डोकरा, एम ब्यूटीफुल लिखाय हे, नहीं, बैटरी फुल लिखाय हे।" त ते ब्यूटी अउ बैटरी फुल ला जान, तब ते समझ में। आज 10,000 के मोबाइल धरे लइका मन देखे हस, का बूता करथस के ठीहा बूता में जाथे, ईंटा जोड़े बर। अउ 30,000, 40,000 के मोबाइल धरत हे, का ईंटा मन के फोटो लेत होही वो? आज जतका हमर लइका मन कहाँ तक बिगड़ गे देखत हस मोबाइल के द्वारा। आज ते विचार करके देखबे कहाँ तक चल दिस। हाँ, मैं कथों त कलयुग के कल्प वृक्ष हे ये मोबाइल हे। हाँ, पारस पटेल, मानस परिवार, 10 रंग ले आ जाथे। मैं पहली ते विचार करके देखबे गा। सब जेला मांगही तेला, लइका मन कहाँ पढ़त हे? कोई पढ़थे का? त नहीं पढ़े। पहली पढ़े लागे, महात्मा गांधी के जीवनी, दसेला, सब ला पढ़े लागे, तब आंसर मिले। अब डायरेक्ट बोलथे, "राम ने रावण को कितने बाण में मारा?" मोबाइल में धरही अइसे, पूछ कोनो लइका ला, कुछ करे के जरूरत नहीं। मोबाइल ला धरही, "राम ने रावण को कितने बाण में मारा?" सट ले लिखा जाथे, "राम ने रावण को 31 बाण में मारा।" क्यों मारा बेटा? हमको मालूम नहीं क्यों मारा, कैसे मारा, 31 बाण में मारा। वो काबर पढ़ही वो फोकट के? कति जगह पढ़ही वो? वो तोर लइका हो चाहे मोर लइका हो। आज ये हा कहाँ तक गिरा दिस लइका, बुद्धि से, तन से, मन से सबसे अगर कमजोर होथे तो कारण ये हरे, मन मर्जी सब चलत। हाँ, अउ आज हमर कहाँ स्थिति चल दिस देखत हस? ते विचार करके देखबे। पहिली सास बहू ल पूछे, बहू सास ल पूछे, सास बहू पूछे, "मैं पटवा भाजी ल कइसे रांधों माँ?" कहिके अपन सास ल पूछे, त ओकर सास बइठार के बताए, "ये दे बेटी, पटवा भाजी, तिवरा दाल ल एक पानी उसन दे, पानी निथार दे, कढ़ाई म मढ़ा दे, तेल ल डार दे अउ सुग्घर अकन बघार दे बेटी," अइसे कहिके बताए। अब नहीं पूछे, काबर जानथा? वो त अपन टिकावन में 20,000 के मोबाइल धर के आए। इसने ओला कदी मान ले जाए, "रमकलिया ल बना दे बहुरिया," कही तो नहीं पूछे। काबर? इच्छा ओकर सास हे, इच्छा ओकर ससुर हे, ओकर जेठ ननद सब इच्छा रे। ओकर मोबाइल हे। मस्त अइसे किचन में लेगही, अउ मुड़ी ल संवरत संवरत कही, किचन में मढ़ा के, "मैं रमकलिया ल कइसे बनाओं गूगल महाराज?" अइसे कही। तहन गूगल महाराज भड़ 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 निकलथे। अउ गूगल कही, "सबसे पहले अपना सिलेंडर चालू कीजिए," कही, "कढ़ाई को रखिए, रिफाइन तेल को डालिए, जीरा का फोरन दीजिए, भिंडी को काट के धो या धो के काटे?" कहिके पूछथे, अगर काट के धोगे तो फिर वो तिड़ी बिड़ी हो जाएगा, उससे अच्छा पहले धोइए, उसके बाद काटिए। हाँ, फिर उसको तलिए, एवरेस्ट मसाला डालिए, तहन हल्का से नमक को चख लीजिए, के तहन गुप ले खा देथे रांधते रांधते। फेर हल्का से नमक को चख, फेर गुप ले खा, तीन घांव खा डारिस। इतना सुंदर भिंडी बनाइस, हमर सात पीढ़ी में कोनो नहीं बनाए, ततके सुंदर बनाइस। लेकिन गूगल बनाए बर तो बता दिस, लेकिन ये नहीं बताइस कि सबसे पहले किसको परोसना है। एला तोर सास बता रहिस बेटा कि सबसे पहली अपन पितर बर निकाल दे, तहन तोर सास ससुर ला खवा दे, तहन तोर पति देवता ला खवा दे, आखिरी में ते खाबे। वो संस्कार ला तोर सास बताही, गूगल नहीं बताए। नहीं पूछ के देखबे, गूगल काला बताही, जतका ल जानत ततका ल बताही। काली हमर बिहना मोर का होने वाला कि पूछ के देखबे गूगल ला, सुबह मेरे से क्या होने वाला है, बताही? नहीं बताए। मोर भविष्य का कि पूछ के देख, जतका कन भरा है ततके कन बताही, ओकर ले ऊपर नहीं बताए। आज छत्तीसगढ़िया छत्तीसगढ़ी को भुला गे, नहीं 10,000 के मोबाइल लो गाना का सुनथे जानथस? अरे ये गाना सुना, हाँ, नदिया नरवा जंगल झाड़ी, बर पीपर के छांव रे, सुमत के जहाँ बस्ती बसे हे, छत्तीसगढ़ मोरे नाव रे, छत्तीसगढ़ मोरे। एला सुना, अब एला नहीं सुना, तेला सुना। अरपा पैरी के धार, महानदी हे अपार, इंद्रावती हा पखारे तोर पैया, महूं पांवे परौं तोरे भुइयां। जय हो, जय हो छत्तीसगढ़ मैया। एला सुना, अब एला नहीं सुना, तेला सुना। मोर संग चलो जी, मोर संग चलो गा, ये गिरे परे हपटे मन, ये परे डरे मनखे मन, मोर संग चलो जी, मोर संग चलो। एला सुना। 10,000 के मोबाइल धरे, ओकर लइका गाना सुनत रहिथे। का गाना? वो ये हे पुष्पा राज के, तेरी झलक सेल्फी, ऐसे टेड़गा कर दे, घेंच चलाऊ, वो बनही धुन बिगाड़ही। इते गाना सुना, सुआ, कर्मा, ददरिया, बांस गीत, बसदेव, भोजली, आल्हा, जब गीत चलथे त होत लागथे कि छत्तीसगढ़िया का। अब गा के देख, बसदेवा गीत कैसे गाए जानथो, सुनत रहो, पेपर में आही, पढ़इया मन, ओकर पुस्तक बनत। बसदेवा इसे गाए, जय हो गौंटनी, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर, जय गंगा। पोखा पोखा सेमी ला तोर, आधा ला मोर खाए बर जोर, जय गंगा। तिही सियान अउ तिही धियान, तोर घर में आही संतान, गुड़गा बइला ल दे दे दान, जय गंगा। जय हो। जय हो गौंटनी, जय हो तोर, अंगना में राखे महिमा तोर, जय गंगा। पोखा पोखा सेमी ला तोर, आधा ला मोर खाए बर जोर, जय गंगा। एला बसदेवा गीत कथे। अइसने गीत भोजली हे, त भोजली कोन हे? डोकरी दाई हे। त डोकरी दाई करा का गीत गाना चाहिए? दुलार गीत। अउ कैसे गाना चाहिए? देवी गंगा, देवी गंगा, लहरा तुरंगा, वो लहरा तुरंगा, हमरो भोजली दाई के भीगे आठो अंगा। आहो देवी गंगा। एला भोजली दाई करा गाथे, काबर डोकरी दाई हे। त आजकल के गायक मन भोजली करा का गाना गाथे जानथो? ते लक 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 दिखथा दाई, तिरछुल धर के आथा। त डोकरी काला लक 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 दिखही? अब काला बिचारी वो तिरछुल धर के। वो गाना ल दुर्गा मैया करा का, "ते लक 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 दिखथस दाई तिरछुल धर के।" वो दुर्गा मैया ल फबही, ये सियानिन कर नी फबही। अब अइसने गीत, पंथी गीत हरे, त पंथी ल कइसे कथे? ये झंडा चढ़, झंडा के नहीं होय भइया, ये हमर धरोहर हे। अब कइसे कथे गाना ल जानथव? सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। आ सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। ये। मोरे ललना। सन्ना ना नन्ना रे नन्ना मोरे ललना। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पइया परौं बाबा दीनियो। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पइया परौं बाबा दीन अउ रात। ए पइया परौं बाबा दीन अउ रात, पइया परौं बाबा दीन अउ रात। ये पइया परौं बाबा दीन अउ रात, पइया परौं बाबा। जय हो। जय हो, जय हो, जय हो, जय हो घासीदास, पइया परौं बाबा। जय हो, जय हो घासीदास, जय हो, जय हो घासीदास, पइया परौं बाबा दीन अउ रात। ये पइया परौं बाबा दीन अउ रात। ये पइया परौं बाबा दीन अउ रात। ये पइया परौं बाबा दीन अउ रात। एला पंथी गीत कथे। अइसने गीत बांस गीत होथे। अब तो बांस बजइया नइ आय, पहिली चांवरा म बइठ के बांस बजाय, मस्त मोहरी बरोबर बजाय अउ महाभारत रामायण के कथा सुनाय। अब कइसे बजाय बांस ला? हरे हरे, इही डोंगरी मा बसे बसुरिया सुंदर बांसुरी बजाए हो, गोपी ग्वालिन सन में कन्हैया सुंदर रास रचाए हो। हाँ, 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 हाँ। हरे हरे। मैं बांस गइया नइ हों, बतात हंव तुमन ला। अइसने गाथे, अइसने आल्हा गीत। अब तो आल्हा गवइया नइ आय, पहिली गवइया ल जोश आ जाय, सुनइया ल जोश। वीर गाथा रही। अब कइसे गा? राजा रही दशरथ ओकर से पान आइस, भाग ओकर अइसन जागिस, भाग ओकर अइसन जागिस, चार बेटा पाइस, भाग ओकर अइसन जागिस। राम लक्ष्मण भरत शत्रुघ्न नाम ला धराइस, ए भुइयां के भार हरे बर, ए भुइयां के भार हरे बर चारों भइया आइस। ए भुइयां के भार हरे चारों भइया आइस। एला आल्हा गीत कथे। आखिरी में एक ठन गीत अउ बतात हंव हमर छत्तीसगढ़ के। का गीत? देवार गीत। अब तो देवार देवनिन मन नइ आय। पहिली देवार देवनिन, अब काला ही देवार देवनिन बिचारा मन, ओकर काम ला दूसरा मन करत हे। त काला करे? पहिली आय देवार देवनिन, ओकर देवनिन गोदना गोदे, ओकर देवार मस्त सरांगी धर के गाना गाय। एकर परजाति कइसे रही जानथो? नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुंह सुठवा हे, पीछू ठुठवा हे। नान नान कान हे सुरा ओकर नाम हे, मुंह सुठवा हे, पीछू ठुठवा हे। दरवा दरवा घूमत हे, माछी कुछी झूमत हे, पानी म बूड़े हे, नसा म चूड़े हे, खोर खोर करत हे, विटामिन ल झड़त हे, करिया करिया पीठ हे, सहर बा ठीक हे। अउ आय हे देवार अउ मस्त अइसे सरांगी ल धर के गाना गात हे। कइसे कहत हे? चाय में शक्कर का, शहर में टक्कर का, नाच में जोकर का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे कुत्ता में पूंछ का, मर्दों में मूंछ का, पैंट में जींस का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे सब्जी में आलू का, जंगल में भालू का, नदी में बालू का और बिहार में लालू का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे खुशी में शादी का, कपड़ा में खादी का, अदालत में बर्बादी का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे मार में डंडा का, काशी में पंडा का, हिमालय में ठंडा का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे फूल में गुलाब का, गीत में आवाज का, पक्षी में बाज का, नशा में शराब का और समाज में जात का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे देश में नेता का, परिवार में बेटा का, कंपनी में टाटा का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे फाइट में चोट का, नियत में खोट का, चुनाव में वोट का बड़ा ही महत्व है। हरी, हरी, हरी। अरे अस्पताल में डॉक्टर का, अधिकारी में कलेक्टर का, पिक्चर में डायरेक्टर का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे अमेरिका में डॉलर का, कुर्ता में कॉलर का, क्रिकेट में बॉलर का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अरे पौधा में जड़ी का, रोटी में पूड़ी का और हाथ में चूड़ी का बड़ा ही महत्व है। हरी, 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 हरी। अउ आय हे देवार अउ गाना गात हे। कइसे गात हे? सब बात में पारस पटेल हों, लेकिन आज हमर गिरौद बर, आयोजक समिति बर, जतका बइठे ते माता मन बर, भइया मन बर, उद्घोषक भइया बर, सब झन बर मैं पारस देवार बन जाथों, गाना गात ले, गाना गात ले देवार बनत हों। अच्छा, सब बात बने बने, मैं आए हों देवार, मोर देवरनी नी आए हे, वो घर में हावे। जेला जेला पइसा चढ़ा के मन हे, चढ़ा दो दई हो, काबर मैं मांग जांच के खाथों। मतलब देवार कथे तेला बतात हों। काबर मोर अब्बड़ अकन लोग लइका हे, मोर नी ही मोर सूरा के 25-30 ठन पीला हे। ए दे दू चार ठन पीला ल धर के अउ किंजरत हों। अइसे कथे देवार। अब देवार पीला कइसे रही? हाँ, ए दे। इसने नरिया। हाँ, हाँ। हमर देवार परिवार में इसने रही। ए तो देवार के गाय के तरीका कइसे रही? रामे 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 राम। आए हे देवार अउ मस्त गात हे, देखो। देवार के गाय के तरीका देख। रामे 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 राम। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पार नहीं होवय। हरि भजन नहीं गावे रे संगी, बेड़ा पार नहीं होवय। ये दे रामे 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 हरे। ये दे रामे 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 रामे। हैया। हरि भजन नहीं गावे रे संगी, गधा जनम ते हैं आवे। गधा जनम ते हैं आवे रे संगी, गधा जनम ते हैं आवे। सिल लोढ़ा लाला ताकबे ते हा, चिपो चिपो नरियाबे। चिपो चिपो नरियाबे रे संगी, चिपो चिपो नरियाबे। हरि भजन नहीं गावे रे संगी, कोलिहा जनम ते हैं आवे। कोलिहा जनम ते हैं आवे रे संगी, कोलिहा जनम ते हैं आवे। आधा रात के खावा खावा मा हुआ हुआ नरियाबे। हुआ हुआ नरियाबे रे संगी, हुआ हुआ नरियाबे। ए दे रामे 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 हरे। ये दे रामे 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 हरे। ये दे रहा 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 यहाँ। ये दे रहा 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 हरे। ये दे रामे है रामे हरि। ये दे रामे है रामे हरे। ये दे रामे है रामे हरि। ये दे रामे है रामे हरे। ये दे रामे है रामे हरि। ये दे रामे है रामे हरे। ये दे रामे है रामे हरि। ये दे रामे है रामे हरे। ये दे रामे है रामे हरि। ये दे रामे है रामे हरे। ये दे रामे है रामे हरि। ये दे रामे रामे हरि। बोल दे सियावर रामचंद्र की जय। ये हमार छत्तीसगढ़ के धरोहर। एला सुरता राखे। मैं रामायण में एकर सेती परोसथों, अउ आज लोगन मोला देवार गीत के नाम से जानथे। हाँ, कहीं पूछ के देखबे कोनो जगह, भले जात के मरार हों, लेकिन देवार बन गे। हाँ, गवई के नाम से कहाथे। हाँ, अउ देवार गीत का सेती जानथो, ये हमर पूंजी हे दई। अउ जे एकर आज अगर देखा जाए तो विचार करके देख, पाखंडी मन के जमाना अतका आगे हे कि आज जे करा पात ते करा अपन अपन देवता, रंग रंग के देवी देवता ल तैयार कर दे हे। आज हमर शंकर भगवान, राम, लक्ष्मण, हमर इकर मन के मान सम्मान होत हे? नहीं, गांव गांव रावण बनात हे, राम बनात हे। हमर बस्तर तनी जाके देखो दई हो, तुमन तो एती हावो, हमन जाथन। विशेष रूप से दू चार ठन मंडली तेला बलइस, कोन ला? नंद कुमार साहू जी, सोर संदेश वाला, मोला बलइस, फन्नू बैरागी जी ला, रामदास ला, ये मन ला बलइस। का सेती जानथस? सब झन ह रावण के पूजा करत हे, राम के पूजा करना बंद कर दे। अतका पन भर ओती शुरू हो गे। सोचो, माला पहिन पहिन के किंजरत कहाँ तक चल दिस जानथस? काक सेती? हमर हिंदुत्व मन में सबसे ज्यादा काम हे ते हमर हिंदू मन करथे। कोन मजाक उड़ाथे? देखे सदर समाज में जाके देख, चार ठन समाज हे, चारों धर्म हे, चारों धर्म में कोई झन अपन अपन धर्म के मजाक उड़ाथे? हमर हिंदू में हमीच मन अपन मजाक उड़ाथन देवी देवता। जाके देख, तेकर सेती रावण किहिस, अरे मानव, मेरे से बड़े हो आप, मानव हो, मैं दानव हूँ, मेरे को मारने के लिए आपको मानवता बन। अब देखत हस ते विचार करके देख, आज सबले ज्यादा कष्ट कोन पाथे दई हो? तुहीच मन। अब आखिरी आथे मोर बेरा ह, तहान जाहू, धुन बंद करबो। सुन, बैठू ना, चाहा मला दू ठन झोंकाले रहो ना। का होही? सुनहू तब का? मैं तो 12 बजने वाला, तहान आखिरी, ज्यादा बेरा नहीं राख। आज अगर तुमन एक ठन अंश, एक सबसे ज्यादा कष्ट कोन पात जानथो माता हो? गौ माता। हाँ, जाके झांक के देख। ना ओकर गांव में घर बनिस बिचारी के, ना खार में बनिस, ना शहर में बनिस। जा गौ माता। अब कोन हे गौ माता? 33 कोटि देवता हे गौ माता, लेकिन एको झन मानथे? नहीं मानय। अतका जोर से हो गे आज ओकर, अतका जोर से हे, तेला सोच लो, विचार करके देखो, दर दर के ठोकर खात। अतके अतके चावल ला रांध लिही, हमर रायपुर में देखे मोर गली में अतके अतके नाली के तीर में फेंकथे, 35 किलो फोकट में मिलत। अतके अतके फेंकही, तो भात ला वो गौ माता खात खात आथे। ती पाके तुंहर गांव अउ हमर शहर में अंतर हे। हाँ? तुंहर गांव के छेना में हूम देबे त भगवान खुश हो जाही, हमर शहर के छेना में हूम देबे त भगवान भाग जाही। जाने? हम ही मन करत हन एला, दूसरा नहीं करत। ते विचार करके देखबे। अउ गौ माता कोन हे? एक ठन सार चीज ल नहीं देस, ओकर बाद भी तो सार चीज देथे अमृत। धान ल लूथस, पैरा ल, हाँ, ओकरे बर राखथस, खाना बना सकथस, भात ल झड़क देथस, पसिया ल ओकरे बर राखथस, हैं? चना बूट के जतका चना बूट ल खा दी, डारा ल धर के आ, आ, आ कथे, बाप रे। जोंधरा के बीजा बीजा ल अपन कई सेसा ल ओला धरा दे। लेकिन देखे हस, ओतका जूठा ल खाए के बाद तोला दूध दी, लइका ल पियाथस, हाँ? घी दी, रोटी म सान के खाथस। मही दी, चंचल रमकलिया ल बनाथस त तीन घाव ल खाथस। अउ ते काय, ते सोच न भाई, का कर सकत? कहीं दे हस ओला? पैरा रही तेला त आगी लगात हस, हरियर घास रही तेला नींदा नासक छीत के मारत हस। कति काय चीज ला देत? काय चीज ला देथन हम? पहली पैराट में आगी लग जाए त गांव भर बुझाए, अब पैरा मन में आगी लगा। हरियर ला खाए, हरियर चारा ओला खाए ही नहीं त वो भात भाती ल खाही गा। तोर चारा ल ते कैसे खाता, ते कैसे जानदा? त वो उत्कल तो करही का। ते विचार करके देखबे। अउ गौ माता कोने जानथस माता हो? अगर काकरो बाल गोपाल नहीं आत, सुनत रहो, रामायण प्रसंग खुले तब गोठियात, काबर मोर गोठ खुलथे तब गोठियात हो। काकरो नहीं आते, का करना चाहिए? कोनो बइगा करे जाना चाहिए? मत जा बइगा करे, डॉक्टर के मत जा। अगर तोर में आस्था विश्वास हे त, श्रद्धा हे त, गौ माता करा जा कथे। पति पत्नी जा, सोमवार नहीं त मंगलवार, पति पत्नी गौ माता करा जा, नावा कपड़ा पहिन ले, कच्चा नरियर पकड़ ले, सुक्खा नरियर मत धर, कच्चा नरियर, कच्चा नरियर पकड़ कथे, अउ गौ माता ल का कथे, हे माँ, आज 5 साल, 6 साल, 10 साल, जो भी तोर समस्या होही तेला गौ माता ल बोल कथे कि एक कन मोला कोख दान कर देते त बढ़िया रहिस। चारों गोड़ में खड़े रहिथे, हमर सही दू गोड़ में नहीं रहे, वो चार गोड़ में खड़े रहिथे, चारों। अउ ओला मांग कथे गौ माता। अउ नरियर ल फोड़, अउ गौ माता बर कहीं गुर नहीं शक्कर कहीं धर ले रह, गुर चना वना, ओला खवा। अउ सई घो नरियर ल वो माता राम ल खिला कथे फोड़। सई घो नरियर ल वो माता राम ल खाना चाहिए। भगवान कसम, 4 महीना, 5 महीना के बीच में बिल्कुल वो गर्भ धारण होही, अतका ताकत हमर गौ माता में हे कथे। ले बता, बता हे शास्त्र भाई। अउ ते मानथस, नहीं मानस? हाँ, गौ माता करा नहीं मानन हमन। छोटे मोटे नहीं होय वो। अउ तोर सबके दुख ला हरण करने वाला हे। 33 कोटि देवता ओकरे ऊपर बास हे दई। आज ते विचार करके देखबे, हम एकर चिंतन करथों बहुत। हमर घर गाय हे तब जानथों भाई, ओकर रहत ले कोनो प्रकार से कली दोष नहीं आ सके, अतका शुद्ध हे। गौ माता आज कतिक दर दर के ठोकर खात बिचारी, ज्यादा होही तो वहाँ कसाई मन आथे ते ट्रक में जोर के वहाँ कटिंग में भेज देथे। हाँ, अतका पन कष्ट हे। त यू कतिक, वो जतके कष्ट गौ माता पही, ओतके कष्ट हमर मानव ऊपर ही। काग भुसुंड जी एती पाल लिखे। गीस कथे गा, कौआ हो दिन, ज्यादा दिन नहीं होथे, अभी अभी। चल न जी गिधवा, कइसे ढंग के, काबर मरी मन ह मरत हे, तेन कीरा पर जाथे, काबर मांस ला खाए बर नइ जाथस कि गिधवा करा गिस कथे। बतात रहिस भाई कौआ ह, मोला नहीं, मतलब एहे में कथा में। अउ गिस कथे, नी जांव किस कथे गिधवा। अउ गिधवा कइसे रहिस जानथस? मरी मरे रहय ना, आधा झन ऊपर में उड़त रहय, आधा झन मन खाल्हे में। कभू झगरा नइ होत रहिस, अउ कभू मार के नइ खाय, मरे हुए ल भक्षण करे, ओला गति दे, अइसे गिद्धराज रहिस। मार के नइ खात रहिस, चील ह मार के खाथे, लेकिन वो ह मार के नइ खात। त गिधवा किस कथे, मैं नइ जांव गा। काबर? मोर ले जादा मइनसे मन खात हे। मैं तो पहिली मांस ल खांव, हाड़ा ल छोड़ों, ए मन तो काय मसाला डारथे, हाड़ा ल घलुक खा देथे किस कथे। अब ले बता, गिधवा उसने किस कथे, अब मैं नइ जांव, भले कि त जियत में कीरा परथे तेकर इलाज करबे भइया, अब मरे के बाद कीरा परत कति कर इलाज करबो कि काग भुसुंड जी के कहना हे। जियत में कोनो कीरा पड़ गे, गरु गाय मन में कहीं होथे, त ओकर इलाज कराबे। अब मर गे ते में नरक के कीरा हे वो, मरे के बाद परत हे, मतलब सोच ले। त अब वो मन आना बंद कर दिस, सोच सकत हमन कहाँ तक चल देन मनुष्य, हमर खुद के स्वार्थ बर। हाँ, त ये रामचरित मानस ये बात ल सिखाथे, कम से कम हमर में मानवता आना चाहिए, तब कथा समझ में आथे दई हो। अब वइसे समझ नइ आय। एक झन सूरदास अभी मोला फरमाइश कर दिस, ओला बोल देथों। एक झन सूरदास ह आँखी वाला ल बताथे, कभू कभू तुमन भाटापारा सिलिहारी में सफर करहू, जेला मैं कथों मोर यूट्यूब में देखे हो। हाँ, त कभी भाटापारा सिलिहारी में तुमन सफर करहू रेलगाड़ी में, एक झन बाबूलाल नाम के सूरदास ह भीख मांगथे अउ गाना गाथे, छत्तीसगढ़ी गाना। का गाना? तैं बेलासपुरहिन अस, मैं हवंव रायगढ़िया, तोर मोर जोड़ी फभे हे सबले बढ़िया। ई गाना गाथे। अउ एक ठन गाना अउ गाथे, कोन जनी काय पाप करे रेहेंव, ठगड़ी कस जिनगी म सुख ला मैं नइ जानेंव, कोन जनी काय पाप करे रेहेंव। त ये गाना के रचनाकार हमर रामेश्वर वैष्णव जी हे, ते ऊ रेलगाड़ी में बइठे रथे। त वो कथे, "ए बाबूलाल, मैं अतका मेहनत से गीत ल लिखे हंव यार, अउ ते भीख मांग के मोर गाना ल गात हस, मोर गाना के ते बेइज्जती करत हस।" त बाबूलाल कथे, "कति गाना बने, कति गिनहा, ते मैं का जानहूं महाराज, जेमे मोर पेट भरत हे, ते गीत ल गात हंव, ते ह रचनाकार अस, मोर बर गीत लिखबे का?" अब रामेश्वर वैष्णव फंस गे, कथे, "कैसे गीत चाहिए बोल, कौन सा गीत चाहिए?" त वो का किहिस, "मोर बर ऐसे गीत लिख महाराज, मैं गाना शुरू करूं अउ सामने वाला खटाक से 100 पत्ती निकाल के दे, उसने गीत लिख ली।" अरे बाप रे, हाँ, ओमे दर्द होना चाहिए, व्यंग होना चाहिए, हंसी ठिठोली होना चाहिए, अउ कुछ होना चाहिए। हाँ, गाना का आखिरी में मोर नाम होना चाहिए बाबूलाल, ऐसे मोर बर गीत लिख दिस। तब ओकर बर गीत लिखिस, सुनत रहा गौर से, का गीत लिखिस। ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। अउ तुमन तारीफ करथो भगवान के, नी करो। अंधरा ह तारीफ करत हे, बने करे मोला अंधरा बनाए के, युग ला देख। ते बने करे राम मोला अंधरा बनाए, आँखी म देखे के दुख नइ धराए, दिन रात मोर बर बरोबर बनाए राम, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। अउ ओकर बाद बियंग बोलिस, त बियंग का लिखिस? सुने हवं दुनिया में रंग रंग के चोर, भुइयां में मइनखे अउ गद्दी में ढोर। ढोर याने जानवर होथे। हमर रइपुर में आदमी मन भुइयां में सुते रथे, ओकर कुकुर मन सोफा पलंग में सुते रथे। उला किहिस, उला कहा। सुने हवं दुनिया में रंग रंग के चोर, भुइयां में मइनखे अउ गद्दी में ढोर। बड़े बड़े नेता उचाए हे देश, रक्सा चरित्तर अउ साधु के भेष। ये सबके दर्शन करे ले बचाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। ओकर बाद लिखिस का, माइक्रो फैमिली, छोटे परिवार बर। दाई ल आंसू बोहावत नइ देखंव, ददा ल चुपकस मसावत नइ देखंव, भाई ल अंगना खड़ावत नइ देखंव, बेटा ल घर छोड़ जावत नइ देखंव। जउने ह देखे उही छटपटाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। ओकर बाद हमरो मन बर लिखिस, गाना गाथन तेकर बर। का? गाना के मुखड़ा म चिखला सने कीचड़ लगा हे, कितना गंदा गंदा गीत गायक ह गात। वो गाना बर लिखे, गाना के मुखड़ा म चिखला सने हे, गुंडा अउ बदमाश हीरो बने हे, तन म न हीरोइन के ओनहा न चेंदरा, लागे नचइया मन सर्कस कस बेंदरा, नियत के अंधरा सिनेमा बनाए, ते बने करे राम मोला अंधरा बनाए। कतका दर्द हे। अब ओकर बाद लिखिस, मोर नाम होना चाहिए, त नाम कइसे लिखिस? कोनो कोनो कहिथे जी अय बाबूलाल, होके अलाल तैं झड़कथस जी माल। मैं हा कहिथंव सच ल तैं सुन ले सियान, आँखी मुंदाथे त आथे जी ज्ञान। दुनिया किंजर गेंव, दुनिया किंजर गेंव, टिकट बिन कटाए राम, ते बने करे राम मोला अंधरा बना। कतका दर्द हे, कतका दर्द हे, देखे। अउ ये गीत में दर्द हे। आवा, चलो, एक गीत गाथन बड़ा सुंदर भाव से। चलिए, प्यारा से भाव के साथ भजन गाथन। राधा नाम की, राधा नाम की लगाई फुलवारी की, पत्ता पत्ता श्याम बोले, के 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 पत्ता पत्ता श्याम बोले। क्या बात! राधा नाम की जय हो। राधा नाम की जय हो। राधा नाम की लगाई फुलवारी की, पत्ता पत्ता श्याम बोले। राधा नाम की लगाई फुलवारी की, पत्ता पत्ता श्याम बोले। के पत्ता पत्ता श्याम बोले, के पत्ता पत्ता श्याम बोले। के पत्ता पत्ता श्याम बोले, के पत्ता पत्ता श्याम बोले। राधा नाम की जय हो। राधा नाम की जय हो। राधा नाम की लगाई फुलवारी की, पत्ता श्याम बोले। राधा नाम की लगाई फुलवारी की, पत्ता पत्ता श्याम बोले। धाकिट धाकिट ता धा तुन ना किट तक तुन, तुन तुन नग नग तगन तगन दिन ना ना धाकिट तक दिन, ता दिन दिन किट तक दिन ना, ता किट धे गे धा गे गे धा गे गे धा। कली कली में महक उसी की। कली कली में महक उसी की। कतका सुंदर तुमन बैठे हो विरोध वाला मन, और मस्त सुनत हो तुमन। और जहां भगवान के प्रेम रथे, पग घुंघरू मीरा नाची थी, पग घुंघरू बांध मीरा नाची थी, और मैं नाचूं बिना घुंघरू। पग घुंघरू बांध मीरा नाची थी। कितना सुंदर भाव। अब काय? मैं तो नंबर एक गवैया। तू है नंबर एक गवैया। मेरा नाम है रास रचैया। तेरा नाम है रास रचैया। मैं तो नंबर एक गवैया। तू है नंबर एक गवैया। हाँ, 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 हाँ। पक्षी में चाहत उसी की। हर पक्षी में चाहत उसी की। नाचे मोर कोकी, जय हो। नाचे मोर कोकी, जय हो। नाचे मोर कोकी, कोयलिया कारी की पता। श्याम बोले राधा नाम की लगाई फुलवारी के पता पता श्याम बोले। राधे। ओए। ये। ओए। ओए, ओए। ओए, ओए। ये। हाँ। राधा नाम के खिल गया उपवन। राधा नाम के खिल गया उपवन। मैं कान्हा की, मैं कान्हा की दीवानी बन जाऊं। मैं कान्हा की दीवानी बन जाऊंगी। दीवानी बन जाऊंगी, मस्तानी बन जाऊं। दीवानी बन जाऊंगी, मस्तानी बन जाऊंगी। मैं कान्हा की, मैं कान्हा की दीवानी बन जाऊं, दीवानी बन जाऊंगी, मस्तानी बन जाऊं। दीवानी बन जाऊंगी, मस्तानी बन जाऊंगी। मैं कान्हा की, मैं कान्हा की दीवानी। मैं कान्हा की दीवानी बन जाऊंगी, मैं कान्हा की दीवानी बन जाऊंगी, मैं कान्हा की दीवानी बन जाऊंगी। राधा नाम के खिल गया उपवन। राधा नाम के खिल गया उपवन। महक उठा सारा वृंदावन। महक उठा सारा वृंदावन। गूंजे गली गली, जय हो। गूंजे गली गली, जय हो। गली गली, शोर हरी की पता पता। श्याम बोले राधा नाम के लगाई फुलवारी के पता पता। श्याम बोले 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 के पता पता। श्याम बोले। सियावर रामचंद्र की जय। चलिए, अउ का हो गया? एको भजन गाथन, 12 बज गे, 12 बज गे रात, माईलोगिन के जाग। हाँ? अउ का? हाँ? काबर अब्बड़ समय तक बैठना भी उचित नहीं रहा है। तो कोशिश करबो, मतलब मोर हिसाब से विराम देथन बढ़िया। एको ठन फागगीत। हैं? टोर दो। परशुराम के धनुष ला टोर दो। अच्छा, घमंड ला टोरे लाग। चलिए, थोड़ा सा लिखथन आप सबके बीच में चर्चा। तो रामचरित मानस, चलिए भाव से रामचरित मानस के कथा के संग अंतिम तक छोड़े के प्रयास करथन, आपके संग में संगत करे के प्रयास करे हम। बिहँसि लखन बोले मृदु बानी, अहो मनुष महा भट मानी। पुनि पुनि मोहि दिखाउ कुठारी, चलत उड़ावन फूँकहि पहाड़। बार बार, बार बार उंगली देखात हस, बार बार फरसा दिखात हस, एकर से हम डरने वाला नहीं हन, लक्ष्मण के कहना होइस। अउ लक्ष्मण के कहने के बाद में भगवान राम सामने में आ गे। अउ सामने में आके खड़ा होइस कि धनुष टोरइया ये नहीं है, जेकर से तें हर क्रोध हस, धनुष टोरने वाला मैं हूँ अउ मैं एक दास हूँ। अउ दास, आपके दास हूँ प्रभु, मोर भाई ऊपर क्षमा करबे, काबर ये अभी ओला बचपना है, लड़कपन है, ओकर सेती ये बात ला बोलत। यहाँ पर किहिस, नहीं संतोष त पुनि कछु कहूँ, जानि रीस रोग दुखहि सहूँ। बीर प्रति तुम धीर हिय पोछा, गारहि देत पाँवहि शोभा। बाबा गोस्वामी तुलसीदास कथे, अहंकार को तोड़ने के लिए, जहां अभिमान है उसको तोड़ने के लिए अहंकार चाहिए? नहीं। भगवान के कहना है, अहंकार को तोड़ने के लिए नम्रता चाहिए। नम्रता, नम्रता से अहंकार टूट जाथे। अउ अहंकार काकरो उसने घमंड हे, ओला तोड़े बर आदमी नम्रता होना चाहिए। हनुमान जी लंका में प्रवेश करिस त का बड़े रूप बन के? नहीं, छोटे, मसक समान रूप कपि धई। अउ आप विचार करो, आप नीचे में बइठे हो, जमीन में बइठे हो, आप जमींदार हो, मोला तो यहाँ चौकी ऊपर बइठार दो, मैं चौकीदार हूँ। अउ चौकीदार के बूता हे मुहटा के रखवारी। ये नम्रता से जब बताइस कि मैं एक दास हूँ, अउ जितना क्रोध करना रहिस परशुराम क्रोध हो गे, ओकर बाद में परशुराम ला ज्ञान आ गे, अउ ज्ञान आए के बाद भगवान ला देखिस, अउ भगवान ला देखिस तो हाथ में धनुष धरे रहिस, तेला देखि खींचहि टाप मिटे सब दोह। धनुष खंड टोरे के, अब भगवान देखो यहाँ धनुष टोरे रहिस कइसे, 12 बजे जन्म ले रहिस, अउ टोरे भी रहिस तेला कहाँ ले, एक पाँव में दबाइस अउ चाप ले चढ़ाइस, मध्य जगह ले धनुष के तोड़े रहिस। अउ तीन ठन राम हे, राम, बलराम अउ परशुराम, अउ परशुराम ला अहंकार रहिस, अउ राम ओकर अहंकार ला तोड़ने वाला करुणा सागर। तो बाबा गोस्वामी तुलसीदास के ये कथा ही बड़ा सुंदर भाव हे, जेमे अहंकार नम्रता से टूटना चाहिए, ये कथा प्रसंग सिखाथे दाई हो। तो कभी भी काकरो कहीं चीज टोरना हे तो कहीं भी जाके स्थान बना के कहीं चिंतन करे के हे। रामायण में हर प्रकार के चौपाई हे। हाँ, रामायण में जे करा जइसे जइसे जाबे तइसे तइसे चौपाई हे, तुमन सुरता करो। हनुमान जी लंका में पहुंचिस तब प्रवेश नगर कीजे सब काजा, हृदय राखी कौशलपुर राजा। मइके के जाथो, मोटर गाड़ी में बइठो, फटफटी में बइठो, हाँ, अदालत कचहरी में कहीं तुम्हर पेशी वेशी चलत हे, तेला पढ़ के जाया करो। हाँ, प्रवेश नगर कीजे सब काजा, हृदय राखी कौशलपुर। अउ माता मन ला बतात हों, कभू कभू छोटे छोटे बात बर वहाँ झगरा हो जाथे तहन, सास बहू झगरा होगे तहन कपड़ा लत्ता ल धरथो, बेग ल धर के मइके चल देथो। उसने समय में काला करना चाहिए? दीन दयाल वृद्ध संभारी, हरहु नाथ मम संकट भारी। ये संकट के हरण करने वाला। अइसे अइसे चौपाई मन रामायण में हवे, जेला हमला सुन के जानना चाहिए। आइए, काय के फरमाइश हे कहा? फाग, फाग, फाग गीत। अच्छा, नाचथो का फाग गीत में? नाचो, दोनों इसने गाय बने। चलो, अउ जेला जेला नाचे के मन हे खड़ा होके नाच दो, काबर हमन अंतिम मंडली हन, काली घलो घोषणा नाचो, नाचे ल बढ़िया लागही, त तुमन जेला जेला नहीं तो बइठे रहो, तेकर ले बढ़िया ताली बजाओ, ठीक हे? बन बन बाजे बांसुरी हे, अउ बन बन नाचे मोर। बन बन खोजे राधिका, जय हो, जय हो नंद किशोर। छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया हो, सभी ताली बजाइए। श्याम कन्हैया। ये मुख मुरली बजा, मुख मुरली बजा, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अजी छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। अरे छोटे से श्याम कन्हैया हो, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुख मुरली बजाए, मुख मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। छोटे छोटे रुखवा कदम के, भुइयां ला हसे जाय, भुइयां ला हसे जाय, ऊपर म बइठे कन्हैया, कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। अरे, अरे, छोटे से श्याम कन्हैया। छोटे से श्याम कन्हैया। अरे, अरे, छोटे से श्याम कन्हैया। कैसे, कैसे? छोटे से श्याम कन्हैया। ये मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। मुखा मुरली बजाए, मुखा मुरली बजाए, छोटे से श्याम कन्हैया। कैसे? झंझ राधा होवे लाले लाल वो, झंझ राधा होवे लाले लाल वो, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। झंझ राधा होवे लाले लाल वो। कैसे, कैसे? झंझ राधा होवे लाले लाल वो। अच्छा। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल रे। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल रे। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। होली के रंग लाले लाल रे, होली के रंग लाले लाल रे। चारों मुड़ा उड़ाथे गुलाल, चारों मुड़ा उड़ाथे गुलाल। जय जय। राधे। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। बजही नगाड़ा तोर ताल मा। बजही नगाड़ा तोर ताल मा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। बजही नगाड़ा तोर ताल मा। बजही नगाड़ा तोर ताल मा। बजही नगाड़ा तोर ताल मा, बजही नगाड़ा तोर ताल मा। बजही नगाड़ा तोर ताल मा, बजही नगाड़ा तोर ताल मा। बजही नगाड़ा तोर ताल मा। अजी राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। राधा गोरी, राधा गोरी, एसो के साल मा। बजही नगाड़ा तोर ताल मा, बजही नगाड़ा तोर ताल मा। कैसे, कैसे? बजही नगाड़ा तोर ताल मा, बजही नगाड़ा तोर ताल मा। बजही नगाड़ा तोर ताल मा, बजही नगाड़ा तोर ताल मा, बजही नगाड़ा तोर ताल मा, बजही नगाड़ा तोर ताल मा। बजही नगाड़ा तोर ताल मा, बजही नगाड़ा तोर ताल मा, बजही नगाड़ा तोर ताल मा, बजही नगाड़ा तोर ताल मा। सियावर रामचंद्र की जय। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। हर हर महादेव नमः। हेलो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। एक बार समस्त उपस्थित श्रद्धालुओं से निवेदन करेंगे कि जिस प्रकार आज सुंदर कार्यक्रम हमारे भोलेनाथ के सानिध्य में बड़ा ही उत्साहवर्धक कार्यक्रम आप लोगों को अभी तक देखने और सुनने को मिला, ऐसा ही आनंद कल भी आपको मिले, आनंददायी। इसलिए एक बार भोलेनाथ का जयकारा लगाएं, एक बार हमारे साथ में, हर हर महादेव, शंभो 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 शंभो। जिंदगी के नइये रे ठिकाना, जिंदगी के नइये गा ठिकाना ये मोर भैया, राम में मन ला हे लगाना। श्रोता समाज, आज हमर ग्राम में, हमर बीच में बड़ा ही सुंदर सुंदर अउ बड़ा ही दूर दूर से मानस परिवार हमर बीच में आकर के भगवान की कथा ला अमृतमयी संगीत रूप से अउ कथा के रूप से हमर बीच में प्रस्तुत करिस। अउ नाम भी एक बताथे कि आदमी के जेन प्रभाव हे भगवान के कथा के प्रति, गुणानुवाद के जेन वाचन हे, गायन हे, येला आप मन के सामने हमर मंच में जेन बैठे हे, येला आप जानत हव पटेल भाई ला कि एकर नाम ला मैं कैसे प्रत्यय के रूप में, मणि रूप में नाम ला सुशोभित करत हे। अउ हमर समस्त ग्रामवासी के अउ भगवान भोलेनाथ जेकर सानिध्य में आप सुंदर हमर प्रार्थना ला दोबारा भी स्वीकार करे हो अउ हमर गांव में आके भगवान की कथा कीर्तन हमर बीच में प्रस्तुत करे हो, एकर लिए हमर समस्त ग्रामवासी की तरफ से सादर सादर धन्यवाद के साथ हमर ग्रामवासी के तरफ से जेन भी प्रसाद आपके लिए हमर श्रद्धालुओं के द्वारा जेन आपके लिए प्रशस्त है, हम हमर गांव के दानदाता मन से निवेदन करबो कि हमर बीच में आवय अउ हमर ग्राम के जेन श्रद्धा है, हमर पारसमणि परिवार ला पेश करय। अउ भाई मन ला हम निवेदन करत हन कि भाई चुनूराम वर्मा, भाई मनोहर वर्मा, कमल वर्मा अउ भाई देवनारायण वर्मा हमर बीच में उपस्थित रहय। ये बीच में हम धन्यवाद देवत हन भाई जीवन लाल वर्मा ला, अपन 100 रुपए के श्रद्धा हमर ये मानस परिवार के लिए अर्पित करिस। लीलिमा वर्मा 20 रुपया, कुमार पटेल, जयेश पटेल 51 रुपया, नंदी यादव 20 रुपया, गुप्त दान के रूप में भी 50 रुपया के श्रद्धा अर्पित होय हे। गुंजन वर्मा, चमन वर्मा, आपके तरफ से भी 1000 रुपए के श्रद्धा अर्पित होय हे। आप सब दानदाता ला सादर सादर ये मानस मंच के सदस्य मन के द्वारा सादर धन्यवाद कि आप मन के जेन ये श्रद्धा के सहयोग हे, ये हमर कलाकार मन ला भाव देथे, बोले के अउ गाय के सम्मान बढ़ाथे। ये सम्मान ला हम आपसे कल भी हमर मंच में सुशोभित हो, अपन उपस्थिति दे के प्रयास करिहव। अउ कल 10 बजे से आप सुंदर आए के प्रयास करहू, काबर ये मौका दोबारा नहीं मिले। अउ पुनः हम ये मानस परिवार के कोटि कोटि धन्यवाद हन समस्त ग्रामवासी के तरफ से। हमर गांव के ये जेन श्रद्धा है, हमर भाई मन के द्वारा निवेदन है कि आप सादर स्वीकार करव। अउ हमर निवेदन, यदि आने वाला साल में भी आप लोग मिलही तो आए के सादर स्वीकार करिहव। हमर ग्रामवासी मन ला अपन सुंदर अमृतवाणी से भगवान के कथा कीर्तन कहे के सादर हमर अपील स्वीकार करिहव। बोल शंकर भगवान की जय, बोल लखन सिया रामचंद्र की जय। एक बार पुनः समस्त ग्रामवासी मन ला कि आज जिन प्रकार से आप सुंदर ये कथा कीर्तन के आनंद लेव, अइसने आनंद कल भी आप मन के उपस्थिति के लिए प्रार्थनीय है। हम समस्त ये आयोजक मंडली सदस्य मन के तरफ से आप सबके सादर निवेदन करत हन कि आप अपन गृह कार्य ला एक दिन, ये मौका बार बार नहीं आवय, ऐसे मंच दोबारा नहीं सजय, तो ये मंच जेन सजे आप सबके लिए, ये ला यथास्थिति ऐसे निवेदन। हाँ, अउ आप मन ला बिल्कुल बताना जरूरी है अउ सुनना भी जरूरी है। सुनो जरूर, काबर जेन धन्यवाद के पात्र थे, जेकर मन के बिना सहयोग से ये कार्यक्रम के आयोजन नहीं हो सकय, ऐसे दानदाताओं मन ला ये मन से धन्यवाद देना भी बहुत जरूरी होथे। अउ ये कार्यक्रम में विशेष सहयोग अउ मार्गदर्शन ऐसे कार्य ला प्रदान करिस हमार बिहारी भैया, जेकर तरफ से आप सबको भी बताना चाहेंगे कि हमारे बीच जितने भी मंडलियां इस मंच में उपस्थित हो रहे हैं, बड़े ही दूर दूर से आ रहे हैं भाई लोग, तो आप सब जानते हैं कि आज की जो साधन और सुविधा है, इस सब के लिए बड़ा ही आर्थिक सहयोग का समावेश अति आवश्यक है और इस समावेश में आप सबकी जो भागीदारी है, हमेशा सराहनीय रहेगा और आने वाले वर्षों में भी इसी प्रकार की समावेश और भागीदारी की अपेक्षा हम करते हैं इस मंच को सुशोभित करने के लिए।